ई हरे हरे का रमला खेरी झे नाही। ओ भाई मोरा विजय ना कराम सोना, विजय ना कराम रे करामला खेरी झे नाही। धागिर दाढ़ी धीणी ताड़ा धीणी ताड़ा दद्दा दी धीणी ई लखे जो माने जे लखे रौड़े गीत गावत ही से लखे मांदर रिदम। श्यामा सुंदरा ललना रे कठिन भेल सोना मोर। पह फाटत है बाबू सेबेरा कर एकदम वो एक्यूरेट समय कर राम जी बन चल गए और कोशिला पूरा अयोध्या हाँ। बहुत हम कैसेट मन में बहुत जगह बिलखे कौशल हाँ। कौशिला माए राजधानी रे बिलखे कौशिला माए। चितरे बेया कोलु पियाबी, चितरे बेया कुल पियाबीनु मोहे तो काले के जाऊं। चितरे बेया कुल पियाबीन। मधुरी माधुरी बात बोली के हाँ सायुध कहाँ चली जाए। ये हो गया गोलवारी। अपने कर अलावे कौन कौन ऐसा शख्सियत मन है ये नागपुरी साहित्य कर गीत संगीत कर सेवा देवत है? कहाँ जे गराजे मुगारी माछरी सुनो माँ लिनी रे कहाँ गरजे धनु सबसे गाय। बड़ तो कि एक सोच रहे कि आपने से मिले कर बहुत दिन से कि जे आदमी मन के हाँ देखी हाँ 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 और बातचीत तो होते रहे लेकिन हाँ, कहियो हाँ, सन मिले कर मौका नहीं मिले। करगी तो हाँ कपारे सोना मैना सुंदर करगी में रे मैना रे सुंदर करगी में। ओ, कोई सा गीत एक ठो हम गावत ही जेकर में हम गाविल बजाई छे ने ये रे दया कोई नी रह जगावे। जोहार नमस्कार, नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हम के लागल आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो आज नागपुरी कर जो क्षेत्र है झारखंड में तो है ये है और भी बहुत जगन है, छत्तीसगढ़ है, उड़ीसा है, पश्चिम बंगाल है, असम है, अंडमान निकोबार द्वीप समूह है। इकर अलावे भी जहाँ जहाँ झारखंडी मन हैं जेमन नागपुरी बोले न से मन तक हमरे कर क्षेत्र है। आज हम रांची से दूर, झारखंड से तनिकुन दूर छत्तीसगढ़ बटे आ जाए है और छत्तीसगढ़ आ जाए है आज जसपुर में ही और वन पहाड़ कर बीच में ही पहाड़ कर नीचे एक ऐसा गांव है जिसका नाम है दास डुमरटोली और हुआ कर गांव में नागपुरी कर संगीत जिएल रचेल बसेल पुरखा परिया से चलते आए है, राजा महाराजा का दौर से चलते आए है। एखन भी वो संगीत परंपरागत रूप से बढ़ते आवत है और वो पारंपरिक संगीत जे है सिकर कई गो पुरोधा मन होलें जे नागपुरी संगीत के सींचे कर काम कर लें। उकरे में एक ऐसा व्यक्तित्व से आज अपने मन के भेंट करवाइला जे पारंपरिक राग रागनी कर जानकार हैं। झारखंड क्षेत्र में भी बहुत प्रचलित है इनकर नाम, छत्तीसगढ़ कर जसपुर और उकर आसपास कर जे क्षेत्र है हुआ फैलल है, असम बंगाल चाहे जहाँ भी नागपुरी कर क्षेत्र है जे पारंपरिक गीत संगीत के पसंद करे ना उके जरूर जानत हुए, उनके जरूर जाने ना अपने मन। तो चलो अपने मन के भेंट करवाइला पारंपरिक गायक वादक कह सकीला, बहुत हंसमुख बहुत प्यारा आदमी, हरदिल अजीज आदमी चंदन दास से आज आपने मन से भेंट करवाई। बहुत बहुत जोहार है। जोहार जोहार बाबू जोहार। कैसन ही आपने? बहुत सुंदर। आज हमर जे टोली है से आज अपने कर घर आवे कर प्रयास होलक। बहुत दिन से हमरे प्रयास करत रही अपने जगह आवे कर, ई मौका आज लागलक हमके और आज अपने से बात करे के मौका। तो हमारे लिए बड़ा गर्व का विषय है बाबू, क्योंकि अतिथि देवो भव कहना। हाँ हाँ हाँ। और रांची से यहाँ से लगभग 175 किलोमीटर कहल गलत नहीं हुई। हाँ हाँ बिल्कुल। इसलिए उतना दूर से आपने चल के आई है तो हमारे ओर से आपने के स्वागत है। नहीं बिल्कुल बिल्कुल, और स्वागत तो हमके आते के साथ मिलते गलक। और हमारे एक प्रयास चलत है आपने के बहुत कोई के देख भी होवे, जानकारी भी शायद होगी कि एखन हम जे नागपुरी क्षेत्र में चाहे नागपुरी से संबंधित जे व्यक्तित्व मन है, जे मन नागपुरी संगीत के साहित्य के या नागपुरी क्षेत्र में जे अपन नाम से काम से नागपुरी के समृद्ध करत है, उमन कर एक डॉक्यूमेंटेशन कर काम हमरे कर टीम करे लाई है। हम एक माध्यम बस ही, हम चेहरा दिखी ले, लेकिन हमार काम करे कर पीछे वाले दूसर कोई मन भी है उमन करत है अपन। हमार खाली चेहरा हमके मिले के आदमी मन से बातचीत करे के। अच्छा। तो ये एक प्रयास हुआ थे, तो डॉक्यूमेंटेशन कर प्रयास में यही प्रयास में अपने साइज भेंट हुए थे। बहुत बहुत अति सुंदर। और एक चीज़ हम एक कहे चाहिला कि नागपुरी अपने के शंख मोड़ से शंख नदी से इस पार जसपुरिया लोकगीत कहे ना के। हाँ हाँ। जसपुरी लोग, हाँ बहुत प्रचलित जसपुर, हाँ, जसपुरिया। हाँ। यहाँ का मांदर भी बहुत प्रसिद्ध है। और उन्हें शंख नदी कर उस पार नागपुरी के नागपुरी का। हाँ। तो आज हमारे अपने आही तो आज जसपुरिया लोकगीत कर खोज करे के वास्ते अपने आई ही। और एक्चुअली में ये दुइयों कर इतना कम्युनिकेशन है नहीं कि बोली भाषा में तो देखो भाषा में का होएल कि तनी कुछ क्षेत्र विशेष पे पानी के स्वाद बदले तो भाषा का रूप भी बदले। लेकिन जे शब्द मन है, जे परंपरागत रूप मन है, से मन तो बदले ले नहीं, वो तो चलते रहे चलते रहे। तो वही प्रयास में कि थोड़ा सा बदलाव है चाहे जैसन भी, लेकिन हमार प्रयास है कि जे भी नागपुरी क्षेत्र या नागपुरी भाषा से संबंधित जेके बहुत जगह सदरी सदानी अलग अलग नाम से भी जाने ना, रूप एके है, तनी कुन बदल है। जैसे मंगरा बुधवा कहे ना तो नाम अलग है, नाम तो कहे कर मतलब झारखंड में भाषा नाम से प्रसिद्ध हो चुकी है। सरकार भी के मान्यता दी है। तो हमरे कर काम चूँकि हमरे भी उकरे से काम करत ही तो उकर प्रचार प्रसार चाहे उकर में जो डॉक्यूमेंटेशन कर काम है सही शिक्षा में आया है। हम चाहे लेकिन उ क्षेत्र कर जे आदमी मन सेवा देवत है उ मन कर एक डॉक्यूमेंटेशन हो, मन कर इतिहास रहे। एकदम एकदम। बहुत दूर तक तो झारखंडे रहे पहले भी, लेकिन जब अलग हो गया तो अलग रूप हो गया, नहीं तो नागपुर का क्षेत्र, हाँ ये क्षेत्र रहे जसपुर बहुत। और नागपुरी संगीत कर यहाँ बहुत सारा जड़ भी है। हाँ हाँ। बातचीत आगे करब, उकर से पहले हम जाने के चाहिए कि नागपुरी गीत संगीत कर जर्नी अपने कर कैसे शुरू होला, ई बटे कैसे आल से के तनी कुन। बाबू नागपुरी या जसपुरी बात तो एक के है। तो हमर गांव में मने चूँकि ये जसपुरिया राजा साहेब कर गांव है, ये जसपुर दिलीप सिंह जयदेव जी कर जे बाप राजा विजय भूषण सिंह जे रहे उनकर गांव है। ये तो नागवंशी क्षेत्र कर अंतर्गत आवत, उनकर देल गांव है। अच्छा अच्छा। तो हमर यहाँ देखो हमर क्षेत्र में शंख नदी से इस पार एकाध ठो गांव में खोड़ा खोड़ा नाच जे होएला, जे अखरा कहिला हमरे। हाँ हाँ हाँ। एकाध दू ठो गाँव है जेकर में इसके ठो बरगांव है जो जसपुर कर अंतर्गत में आवेला। अच्छा। हुआ खोड़ा नाच होत रहे। और लेकिन हमर गांव प्रॉपर ई क्षेत्र में अंगनई डमकच लुझरी राग रागनी मने से हट के और कोई गीत नहीं चलत नहीं चलत रहे। अच्छा। तो हमर गांव प्रसिद्ध गांव रहे मने अंगनाई और जनानी झूमर। अच्छा। मर्दानी के तो हम इसलिए नहीं कहब कि हमारे यहाँ मर्दानी कर नाच हमारे गांव में उसन नहीं रहे, नहीं रहे। अच्छा। लेकिन जानकारी रहे। हाँ हाँ। मने यहाँ जे जेके नचनी प्रथा कहल जा सकत रहे, तो यहाँ एक दू ठो नचनी के हमर जे नाना मन जे रहे से मन लाइन के। और एक ठो हम एगो नाम अपने के कहे जाते, अपने कर झारखंड कर प्रसिद्ध गांव खोरा, सीसई से पहले, हाँ, पहले खोरा जे है वहाँ कर कनक सिंह जे मर्दानी गुलवारी झूमर राग कर जबरदस्त गायक रहे बाबू। कुछ ही दिन पहले उनकर देहांत हो देहांत हो गया। अच्छा अच्छा। वो आए रहे बाबू हमारे यहाँ। अच्छा। हाँ, तब हम गुलवारी बंगला राग कर से दिन हम उनकर गीत में बजाई रही ढोलक। अच्छा। हाँ, तो पास कर लें मोके। हम्म हम्म बाकी तो अंगनाई डमकच, जैसे दोहरी डमकच, हाँ हाँ मनकर जे अच्छा जेके मने क्लासिक गाना तो क्लासिकल होला। हाँ हाँ जेके रुरे उके हु बहु रौरे जिस राग में है उके उतराए कर प्रयास करूँ। जी बिल्कुल। नहीं, हम्म क्योंकि बहुत ऐसा अब ये तो हमें मन मन रौर हमारी वार्तालाप होत है। हाँ हाँ केकरो ऊपरे दोषारोपण वाला हाँ, बात नहीं है, हाँ, नहीं। हाँ, हाँ। तो इस तरह हमाली और माए मन खास करके मोर माँ जे रहे हम्म हम्म तो उमन आंगना में जखन नाचत रहे बाबू तो मैं तो बचपने से रिझवार। हाँ हाँ, क्योंकि घर में वो माहौल रहे तो माहौल आदमी रहे, बन जाए ना। बनिए जाए ना, तो खेलत रहे तो देखते सुनते देखते सुनते। और वो पहले गांव गांव जाई के, जैसे गांव में तो होत रहे, गांव में तो मैं मने नाचा डेगा बहुत कम करत रहूँ क्योंकि सी अब माए मन रह से ठन्नी आदमी कैसे जाइए। हाँ, होबे करेला। हाँ, जब माए मन रहे मोके बुद्धि होलक, हम्म छुआ पुता कर बाप माए हम बन गेली से बेरा जितिया उतिया में नी हम्म हम्म खेलत रहे तो हम दूरा के दबाई के अंदर से सिकड़ी लगाई के सूत जात रही। अच्छा। हाँ, क्योंकि उमन ठन हम नहीं जात रही। हाँ, लेकिन बाहरे कहीं नाच तमाशा होते, हाँ, चाहे शादी ब्याह होते, हम्म हम्म तो हम नहीं छूटत रही। और हुआ से शुरू हुआ। हुआ से शुरू होलक हम। अच्छा, बातचीत एखन और करब कोई ऐसा पुराना वो जमाना कर माए बहन मन चाहे नानी मन गावत रहे होय कोई प्रसिद्ध ऐसा गीत जे के याद हो आपने के कह दो, फिर दो चार कड़ी फिर आगे बातचीत हाँ, करब। बाबू याद तो काहे कि आपने के गीत के तो बहुत सुन ही। हाँ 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 भेटाए कर पहली बार मौका मिललक। हाँ हाँ कहियो तो मिलने रही। हाँ, और हाँ, हाँ, बहुत आदमी मन आपने के जाने है ना, लेकिन बहुत ऐसा भी आदमी हो जे मन आपने के नहीं जानत हो। तो हम चाहे कि एक गीत से हमरे शुरू करब फिर बातचीत आगे। तो डमकच गीत आपने के जे सुना थी। हाँ। जे के गांव घर में तो मोठन तो मने अनलेख जे के कहल जाए। हाँ हाँ। और जे के गांव में गावत रहे हम्म से गीत के हम गाओ। हाँ। हे मड़वा गाड़ा ले बामा मन चिता मड़वानी मड़वा गाड़ा ले बाबा ओह रे दया मन चिता मड़वा भाई कांचा झाली मड़वा में हरदी लागलक कांचा झाली मड़वा में हरदी लागलक मैना हरदी लागलक। माने गीत रू रे गावत ही तो रौर शरीर में रोआ खड़ा होए के चाहिए, होना चाहिए। मैं हवा हवा टाइप कर गीत के अपन व्यक्तित्व के बताता हूँ, मुझे नहीं पसंद लागेला। अच्छा अच्छा। हाँ, ए मड़वा गाड़ले तो बाबा मन चिता मड़वानी मड़वा गाड़ले बाबा रे दया मन चिता मड़वा भाई कांचा झाली मड़वा में हरदी लागलक। तो ई राग रोड के शंख नदी से उस पार नहीं मिले। हम्म जे यहाँ से निकले आवाज। हाँ, चूँकि वो क्षेत्र विशेष कर भी एक प्रभाव पड़ेला। हाँ। कि कहे ना कि क्षेत्र में जैसे पानी बदलत है और स्वाद बदलत हाँ। है तो गावे कर, हाँ, खाए हाँ। कर, बोली बचन कर, हाँ, हर हाँ। तरह कर स्वाद बदल एकदम जाए। एकदम एकदम। और ये कहीं ना कहीं, लेकिन एक चीज़ है जैसे हिंदी कर ही रूप देखी, लेकिन हिंदी है लेकिन एखन एगो भाषा के विकसित कर दिला हिंदी तो डिफरेंट डिफरेंट तरीके हाँ, से बोलत डिफरेंस है। होएला, हाँ। लेकिन हिंदी तो हिंदी है। उसी तरह हाँ, एकदम, नागपुरी के एकदम, हमरे एकदम। चाहती कि इके बड़ लेवल पे भी आदमी मन हाँ, हाँ, के जाने जेकर से और इकर प्रचार प्रसार हो, रोजगार भी हाँ, आदमी हाँ, के हाँ, मिले। हाँ, हाँ। भाषा बहुत सारा काम एकदम करेला। एकदम एकदम। बातचीत एखन आगे करत ही ई जे एखन हम आपने कर परिचय होला कि गांव गंजार से निकल ली, फिर अलग अलग जगह से आपने सीखे का मौका मिलक, अंगना में भी सीखे का मौका मिलक। तो आपने कर जब उम्र रहे, जब पढ़े लिखे कर जब माहौल रहे, उ बेरा कैसन रहे? पढ़ाई लिखाई होलक कि नहीं हो पारलक? बाबू, पढ़ाई लिखाई बट मोर रुझान दोनों दोनों बात रहे, रहे भी नी भी रहे। हाँ, और मैं 8 क्लास में मैथ से आपने तो जाना थी, हम्म हम्म बहुत तेज रहूँ मैं। गणित में बहुत तेज रहूँ मैं, लेकिन कुछ आर्थिक मसला। हाँ, वो तो शुरू से सब कर बहुत कोई कर। तो बाप मजदूरी करत रहे और मैं तो चूंकि मैं नाना नानी के घर में हूँ, हम्म हम्म तो इसलिए मोर नाना और अपन जे पैतृक जे आजा कर घर है? मोर आजा कर घर झारखंड में बाबू। हाँ, वो गांव का नाम है ग्राम बड़की बिमरा, कुरुडेग, जिला गुमला, झारखंड, सिमडेगा, हाँ। सिमडेगा। वो मोर बाप कर गांव है। तो नानी घर में ही मैं आपने- नानी घर में हूँ और यहाँ जब वो होश हो गेलक, पढ़लो लिखलो, 5वीं तक बढ़िया पढ़लो, 6 तक बढ़िया पढ़लो, 7 तक बढ़िया पढ़लो, 8 तक बढ़िया पढ़लो, 9th जाल कर बाद में मोर ई बात के मोर नाना तो खैर अब नखे तो शिकायत तो हम नहीं करत थी कर, लेकिन मोर नाना कहला कि बाबू, स्थिति सही नखे से कहले आप काम बंद करा। हम्म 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 तो हमरे काम लागे गेली। उकर बाद मोर 85-86 में मोर नाना शादी कर दिलक। हाँ, उकर बाद मैं दुकान में मैं काम करे के लागल, जे दुकान के आपने बता ली, ओकर सामने एक ठो सिंगार दुकान है। अच्छा अच्छा हाँ, के ब्यूटी जसपुर में कॉर्नर ही। कहत रहे, जसपुर में। तो अब 86 में आपने के एक चीज़ हम बता थी कि 86 में 10 रुपया पर डे हम्म हम्म हम कमात रही। 8 बजे सुबह जात रही। तो 86 में 8, 9 10 रुपया तो बहुत रहे। 8 बजे, 9 बजे, 10 बजे रात के साइकिल में जात रही बाबू और साइकिल में हम आवत रही। तो यहाँ तक ही मोर इस टाइप कर होला। उकर बाद संगीत बटे अंगनई डमकच बट मोर ज़्यादा रुझान रहे। हाँ हाँ कहीं शादी है, हाँ हाँ चाहे गांव में शादी है, गांव में तो अक्सर मैं नहीं खेलत रहूँ, लेकिन बाहर में मोर गांव में जात- लाज भी तो है। हाँ, लाज लागत रहे गांव में, क्योंकि गांव में सब कोई रहे नानी, तो कटिक ठीक नहीं लागल। माँ है, बाप है, बड़का बाप है, बड़ी हर मम्मी तरह का है। रिश्ता कर आदमी मन है, तो तनिक तो सेकर से और मुके उस समय में गांव में मोर नाना मन मोके कोढ़ी कहत रहे। मैं नी कमात रहूँ, मने हर कोड़ी वगैरह सब मोर से नहीं होत रहे, बाहर घाट में नहीं जात रहूँ मैं। हाँ, लेकिन जाने कहबल तो मैं सबके जानन बाबू। हाँ, हर भी जो तुम बढ़िया से मैं मतलब पटाव हर मार- तरह ऑलराउंडर हर काम। ऑलराउंडर काम, हाँ। तो पढ़ाई वगैरह आर्थिक स्थिति कर वजह से नहीं हो हाँ, पा। नहीं सकली हम पढ़े के लिए। अब आगे फिर बातचीत करब, ओकर से पहले जाने के चाहे, चूँकि हमार दिल इच्छा है कि हमरे नागपुरिया क्षेत्र कर आदमी, ई नागपुरिये कर क्षेत्र हाँ, है। नागपुरी क्षेत्र। लेकिन जब जसपुरिया राग कर बात आवेल, जसपुरिया मांदर कर बात आवेल, तो ओकर रंगे कुछ अलग है। हाँ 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 तो हम चाहे कि एक जसपुरिया राग कर कोई गीत कर दू चार करी। एगो नाना हमर गावत रहे गीत। हम्म हम्म यो रे ई दया बालाजी मोरो समझी राय। ई हमर गांव कर, हमर ई देश कहल जाय सकेल राग है के हियाँ कर। जसपुर का। बहुत माडल। हाँ हाँ हुरी बल समझी हाय गढ़ा भीतरे बालाजी मोरो समझी राय। हमर जसपुर में बालाजी भगवान है बाबू। हाँ हाँ उनकर गीत है। और एक मोर नाना खुद से गीत के बनाई रहे। बनाई का रहे, उ देख के उ मतलब आपरूपी बना लें। आपरूपी बना लें। हाँ हाँ समझी है गढ़ा भीतरे बालाजी मोरो समझी राय हो रे दया नीचे तो पकी डाड़ी। नीचे तो पकी डाड़ी ऊपरे माह दो गुड़ी, ऊपरे तो माह दो गुड़ी बालाजी मोरो समझी राय, समझी रा हे गढ़ा भीतरे बालाजी मोरो समझी राय। ये हमर जसपुरिया राग कर गीत है बाबू, ठासा जे के कहल जा सकेला। और इकर मांदर जब हम बजाती नी तो झारखंड से हट के मांदर बाजेल बाबू। हाँ, तो चूंकि नागपुरी क्षेत्र में ही हम जब रिसर्च कर लिए, राग रागनी कर अलग अलग खोजे कर प्रयास कर लागली, तो इकर में जैसे हेटघटिया, नगपुरिया, सोनपुरिया, जसपुरिया, समिया मनकर अंगनई कर ही रूप हके। हाँ। लेकिन उकर में जैसे ठासा थोड़ा सा बदले, चूंकि हम कहली भाषा बदले तो उकर लहजा बदलेला, बोली वचन बदलेल तो उकर रूप बदलेला, तो कहीं ना कहीं बदलेला और उकर जे स्वाद है उकरे में बेस लागे। हाँ बाबू, और राग रागनी कर जहाँ तक बात होइला, हाँ हाँ, अंगनई में ई राग कर लगभग 10 ठो राग ही बाबू अलग अलग। अच्छा। जे के बहुत कोई के नहीं जाने खोजे ना। अरे जसपुरे क्षेत्र में प्रचलित है? नहीं, झारखंड में भी है। अच्छा। लेकिन उके माने का है नी कि आदमी नहीं जाने खोजे ना। हाँ हाँ हाँ। जैसे रोके गो गीत हम गावत ही हम। हाँ हाँ बिल्कुल। ये हमर गांव में गीत निकल है, वही गीत के हम गाओ। हाँ हाँ। ये एहे राग है के, लेकिन तनिकन चेंजिंग है। अच्छा। देखब नहीं। हे गुरु से तो मोहित करे कोई नहीं रे अपना रे जाय नी बूझी, चाल चलबे तो एकला सोना चलना तो एकला रे मैना जाय नी बूझी। चेंज होलक। हाँ बिल्कुल। तो गुरु से मोहित करी कोई नहीं अपना जाइन बूझी, गुरु से बढ़ के संसार में कोई धन न के बाबू। हाँ हाँ। से कले आदमी गुरु के आई एक ऊंचा दर्जा दे है। हाँ, ऐसे भी गुरु का तो दर्जा माए बाप कर बात ही। हाँ, और भगवान से भी बड़ा तो गुरु माना इकर जाएगा। आखिरी लाइन कहत है कि कपटा तो कुटिली करे भावे ना तो भजाना हो भीखी बादे, नर करबे तो झखाना हो करबे तो झखाना रे भीखी बादे। इकर में बाबू मांदर के अगर बजाई दिले आदमी नी मोर लेखे रिझवार तो इठन से अगर मैं अगर छलांग लगाऊं तो गोड़ टूटी से के मैं नहीं जान पाऊंगा। हाँ, रीझ तो ऐसा चीजें है के। हाँ। अब आगे बातचीत करी ल। हाँ। बहुत सारा राग रागनी पे तो हमरे जानब, हम यही जाने के चाहिए कि कार्यक्रम आपने जब गांव घर में जब आपने करे लागले तो स्टेज बटे और किसेट बटे कैसे गेले और किसेट कर गीत मने कब शुरू कर लाए, कहाँ से के प्रेरणा मिलक के करवा लाए? हाँ बाबू, ये मोर दिमाग में आहे और मैं घर आंगन तक सीमित रहूँ। कहीं शादी होते तो वहाँ 4 दिन ले हम शादी में नाचत ही गावत ही डेगत ही कुछ नहीं। लेकिन एक ठो जे बाद में हमर जे जिनके हम गुरु मान ली वो मरहूम जाफर मियाँ रहे, जसपुर के रहिया, जो आइस इस दुनिया में न खाएं। अच्छा। वो किताब छपवाई के वो बेचत रहे। अच्छा, बहुत आदमी जैसे झारखंड हाँ, में भी, हाँ, बहुत आदमी मन दीना सिंह मन जैसे, हाँ, दीना सिंह मन बहुत जगह किताब बेचल, हाँ, क्षितिश राय मन, हाँ, क्षितिश बाबा मन हो गए, क्षितिश बाबा मन, हाँ। मन बहुत किताब बेचल, हाँ हाँ, उमन नईमुद्दीन मिर्धा हो गए, मोर उमन आदरणीय है बाबू। जैसे माननीय क्षितिश राय जी इमन मोर आदरणीय है। उनकर गीत कर जे एक ठो कड़ी मने उस समय में वो गीत इतना हिट होलक, आज भी हिट है। और वो राग कर गीत के मैं आज भी कहीं ठन उनके समर्पित भाव से मैं वो गीत के गावना, मान्य क्षितिज बाबा जी के। अच्छा। हाँ, तो उस समय होलक तो जाफर मियाँ जे रहे, कहलक मुके अरे बेटा, हाँ बाबा बताओ, चल मोर से तो किताब बेचे के ले। तो किताब बेचे के ले बाजार बाजार हमके वो मेला में, हाँ हाँ जैसे हिने तो यात्रा होएला नी, हाँ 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 तो यात्रा जसपुर होलक, मनोरा होलक, दुलदुला होलक, राउर इने कुसमी होलक, डिपाडी होलक, उन्हें रामरेखा होलक, हम्म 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 इने बहुत सारा गांव है। उकर साथ में किताब कर साथ साथ में एक ठो सबसे बड़ा अगर देन मोके कहब तो कल्लू राम कुलू केरिया सिमडेगा पान छाप बीड़ी कर हम प्रचार करत रही। तो उस समय मोर आवाज़ के हमन देखलें और अब मोके तो छोड़बे ना करें। उकर छोड़ल कर बाद में धीरे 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 मोर 85 में मोर 85-86 में शादी होल। हाँ हाँ और शादी होल कर बाद में मोर ससुराई रहे और केमटे ले पहले इने बंझर कहन पुलुग बंझर। हाँ हाँ पुलुग में एक ठो 24 दिसंबर के हर साल मने वहाँ कार्यक्रम होएला। अच्छा। वो शहीद मेला कहेला वो। अच्छा। हाँ, गोविंद साय अच्छा। कर 24 दिसंबर याद में? याद में हुआ कार्यक्रम होल। वो तो वहाँ जे साल वहाँ काम होलक, क्राइम होलक, उ साल वहाँ शहीद में हुआ गुमला कर एक ठो क्या तो नाम रहे याद नहीं आवत है बाबू, अवधेश मिश्रा करके डीएसपी रोड में रहा you. और उमन आई रहा है विश्व हिंदू परिषद पट से उमन। अच्छा। हुआ मेला। अच्छा। तो आई रहे और मोर स्टेज में जब मैं गाना गालूँ मैं बिल्कुल अपरिचित रहूँ, और जब मैं गीत गालूँ तो मन के मोर राग पसंद आई गेलक। अच्छा। हाँ, पसंद आई गेलक। तो उमन दशहरा में मोके अष्टमी में डीएसपी रोड निमंत्रण में दिले। निमंत्रण दिले कि चंदन जी आपको हमारे यहाँ आना है। ठीक है पापा, आपने बोला थी तो कैसे नहीं आओ। हाँ हाँ। तब हम गेली बाबू वहाँ से, उकर बाद वहाँ से घूर के दशहरा का बाद रामरेखा होवेला, और रामरेखा में यहाँ प्रोग्राम देल कर बाद हम रामरेखा गेली। अच्छा। वह पान छाप बीड़ी कर प्रचार करे के वास्ते। अच्छा। हाँ, तो उखन शायद याद नहीं आवत है मोर किताब रहे कि नहीं रहे, और गीत हम हुआ गाली बाबू। और आज तक प्रभु श्री राम कर बहुत बड़ा आशीर्वाद है, बहुत बड़ा आशीर्वाद है कि आज मैं पीछे मुड़ के मुके देखे। कुदा कुदी काम करू चलू राम रेखा धाम, कुदा कुदी काम करू हरि दया चलू राम रेखा धाम, राम रेखा धाम में भाई देवता दर्शन। गाना देखो जिस टाइप का भी हो, भाव होवे, भाव होना चाहिए, राग होना चाहिए। बिल्कुल। तो मैं इकर से ज़्यादा बड़पन तो नहीं कहूँ बाबू, लेकिन प्रभु श्री राम जी कर ऐसा आशीर्वाद मोके मिलक। मैं 6:30-7 बजे मैं सिंगल गाना शुरू करत रहूँ और बिहाने 9 बजे मैं बंद करत रहूँ बाबू। उ 4 गो गीत गाई के वाह वाही लुटवाए वाला मैं ना लागू। हाँ, तो अजय अखरा या अंगना कर जे रसका मन है वो मन कर तो कह के न के। तो इतना जोड़ हुआ मुखे भगवान श्री राम दे आशीर्वाद दिलें। उकर बाद मोर कार्यक्रम झारखंड में शुरू हो गया। और कैसेट बटे के लगल? और कैसेट बटे याद है मोके बहुत अच्छी तरह से, तुलसी जी के पता होला कि वह रामरेखा में तुलसी गोप जी नगरी वाला कोई गायक हैं चंदन दास जी करके, उनका ठन बोल तो जैसा तैसा हो, लेकिन उनका राग कर जे भाव जे है वो सुन के काफ़ी प्रभावित होल वो, और मोके उ न्योता दिलें। अच्छा। लेकिन बहुत दिन हो जा रहे हम नहीं जाए पाए रहूँ। तो संजोग कि गढ़गांव में एक ठो राजू सिंह रहे। अच्छा। बेड़ो गढ़गांव, वहाँ प्रोग्राम होवेला। अच्छा। तो हुआ मोके राजू बाबू मोके बोला लें, राजू सिंह आई इस दुनिया में न खाई। अच्छा अच्छा। हाँ, बोला लें। ओकर बाद तुलसी जी के पता चलक बिहाने मोर ठनू पहुँच गए, पहुँच गए और गढ़गांव से हम बेड़ो मने उनकर यहाँ गेली। अच्छा। ले के गेलें और लाइव रिकॉर्डिंग होते रहे वहाँ। हाँ, वो तो लाइव होता है, आज के तो ऑटो ट्यून चले, ऑटो ट्यून चले। मैं कुछ लोग कर, मैं उ कलाकार मन कर नाव नहीं लेबू, मोके वहाँ तक नहीं पहुँचा कर धैर्य मन कर रहे, लेकिन जिसके पास अगर कुछ क्षमता है ओके रोरे कितनो दबाव हाँ नहीं रोक सकेला। नहीं, कोई नहीं रोक सकेला। मैं एक ट्रैक में 8 गो गीत गालो बाबू। अच्छा। लिख के ले रहो गाना के, एक ट्रैक में 8 गो गीत, जेकर में वह एक ठो गीत रहे रतन आयर केसोरी। अच्छा। हाँ, के करा भींजे लंबी केस रतन आयर केसोरी, अंगनाई राग में। अच्छा, दो कड़ी करो अब सुन। यो रे दया रतनारी केसोरी, बजा बाजल हन राग खुल तक बाबू। हाँ हाँ। के करा भींजे लंबी केसे मैना रतनारी केसो एरे रतनारी केसोरी। हृदय मांदर बातक धिंग तत्ता नांग नांग धा धिंग ता धत्ता नांग नांग धतांग दा धिंग ता धत्ता नांग नांग, तब जोन आदमी नाचतक। हाँ हाँ हाँ। के करा भी जाते लाली तो पगरिया रे रतनारी केसोरी। हृदय के करा भींजे लंबी कैसे हो भींजे लंबी कैसे मैना रतनारी केसोरी। हे गीत बाबू कैसेट में हिट होलक बाबू, जे भी गीत में गालो नी। हाँ हाँ। 2-3 भाग कर 4 भाग कर। का नाम रहे कैसेट कर? चंदन दास कर डमकच। अच्छा। हाँ, उकर में चंदन दास कर डमकच लिखल रहे। हाँ, उकर बहुत सारा ऐसा गीत है। हाँ हाँ। याद मोके नखे। हाँ तो पुराना हो गया, बहुत दिन कर बात हो गया। हाँ। उकर बाद मोर प्रोग्राम धीरे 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 भगवान कर आशीर्वाद से झारखंड बटे आपने कर गांव घर दन मोर कार्यक्रम होते गेलक। और वहाँ जहाँ जहाँ आइज नागपुरी कर गढ़ गांव जेके कहेला, वहाँ आइज कार्यक्रम ठीक नहीं होल बाबू। उस गांव में कार्यक्रम ठीक नहीं होते। बदलाव आए, बदलाव आई गेलक बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा। लेकिन मौके तकलीफ है। अब खोरा जैसे गांव में आधुनिक गाना चलाव कहाँ से बनी? माँ देखू चंद समिति हमरे मन जे बनैला उमन कर खुशी उमन चलते जितना माए बहन कर जे खुशी रहल से सब मटिया में मटिया मेट हो जाएगा। तो से लखे बाबू वहाँ तक गेली। उकर बाद 8 भाग की 10 भाग तक कैसेट हमर कितना भाग तक बहने नहीं जानो मैं, लेकिन हाँ। उकर बाद फूल मोहना कहत रहे। हाँ हाँ। मोहना, फिर एक ठो समी मुल्ला कहत रहे, फिर बुलू पापा में हम गेली। अच्छा। फिर सत्य भारती में। हाँ हाँ। जे रिकॉर्डिंग हाँ हाँ। होएला से। हाँ, ओकर बाद रांची में मोर कैसेट बनत रहे और वहाँ से आवत रहे और गिने चुने हमके मन के पैसा कौड़ी। हाँ तो मेरा वो उतना बाजा मन कर प्रचलन भी नहीं रहे, वो कोई खास खास आदमी रहे सेकरे जगन बाजा रहे। हाँ। सबकर जगन सुने के लिए भी नहीं मिलत रहे। एखन तो का है कि मेरा ट्रांजेक्शन उसन बनल नहीं रहे, उसन मशीन नहीं रहे। हाँ, कहीं कहीं कोई गिनल चुनल आदमी। हाँ हाँ हाँ। तो कैसेट कर जब काम शुरू होलक। हाँ। कैसेट में आपने जब आल। हाँ। तो दूर दराज तक आपने का नाम हाँ, पसरलक। हाँ। कार्यक्रम सगरुत मिले के लागल। हाँ, हाँ। तो कार्यक्रम सगरुत मिले लागलक तो आपने के कहाँ कहाँ तक जाए कर मौका मिलक? चूँकि जोन जमाना कर आपने बात करत हैं या हम जे जमाना कर बारे में पूछा थी। हाँ। वो बेरा में न बस कर उतना साधन रहे न ट्रेन, तो चूँकि बटे हाँ, हाँ, कैसन है इन्हें पता नहीं। हवाई जहाज का तो खैर जमाने नहीं रहे, नहीं, नहीं। गाड़ी घोड़ा बहुत कम रहे, हाँ, साइकिल बगरा से बगरा साइकिल रहत रहे, मोटरसाइकिल बहुत हाँ कम। हाँ हाँ। उसन जमाना में कहाँ कहाँ जाए कर मौका मिला? ए बाबू मोर कार्यक्रम झारखंड कर छोटा छोटा गांव में उस समय बहुत का, जैसे एक ठो गांव का नाम हम बताती, मोर शुरुआत पोजेंगा होलक। अच्छा। कोलेबिरा पोजेंगा। हाँ हाँ। उकर बाद वह ठन लसिया है। हाँ हाँ। और बाद बाद में तो खैर बहुत जगह होला, लेकिन फर्स्ट में वही जगह में होला। छत्तीसगढ़ से निकल के झारखंड। हाँ, झारखंड। झारखंड के अलावे और कौन कौन स्टेट में जाकर मौका मिला? झारखंड कर अलावे में 3-4 साल में दिल्ली जा हूँ बाबू। हाँ, जाई हूँ मैं दिल्ली, बुलाए रहे मुके। हमरे कर नागपुरिया आदमी मन अलग अलग नाम से जाने, सादरी सदानी भी बहुत जगन कहे ना, असम में, बंगाल में, अंडमान में, उड़ीसा मन में। हाँ, जाने नानी। बहुत ज़्यादा है और तो उन्हें जाकर मौका मिला कि नहीं? और मांग तो मोर बहुत ज़बरदस्त है बाबू, लेकिन मने एखन अब हमरे मन अगर कोई कहे कि बुजुर्ग, तो मैं तो अपने आप के बुजुर्ग भी एखन तक नहीं मानो ना। हाँ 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 कहीं भी जा सको ना मैं। हाँ बिल्कुल मोके देख के आदमी अंदाजा लगा सकेला कि ये एखन तक अगर कहीं जाए में सक्षम तो हैं। हाँ। ऐसा आदमी कह सकेला। हाँ हाँ, नहीं और वो तो दिखते दिखेला, कार्यक्रम मन में आपने दिखा है ना। हाँ। तो और दिल्ली उकर बाद रौरी ने उड़ीसा क्षेत्र, जैसे हुलास महतो कर गांव है। हाँ, हाँ। तेतरकेला वगैरह मन। हाँ हाँ उस क्षेत्र में कार्यक्रम मन होलक। एक ठो पूर्व विधायक रहे जॉर्ज तिर्की। बहुत ज़्यादा मोर गाना के पसंद कर ले बाबू। बहुत ज़्यादा। कहाँ कर विधायक रही हैं? ई बीरमित्रापुर। अच्छा, बीरमित्रापुर। उड़ीसा। उड़ीसा कर, हाँ। हाँ, तो वो उनकर जमाना में वो अंगने डमकच नहीं सुनत रहे बाबू, खाली रंग बंगला। हाँ, एकदम रंग बंगला उड़ीसा में, जबकि मुँह के का डाउट होत रहे कि ने तो उड़िया चूँकि बात करे ना। हाँ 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 मैं कहलो मर तेरी भाई, उड़िया आदमी और के रंग बोला बंगला। थई मन, और अगर कहीं मैं फेल हो गेल तो कलाकार के एक डर बनल रहे। हाँ बिल्कुल, क्योंकि ऑडियंस से और के कनेक्ट करे होएला। हाँ, उमन का रिस्पांस अच्छा आवे के चाहिए कि भाई चंदन दास जी गीत गावत हैं और सुने वाला के पते नहीं छे। हाँ हाँ तो वैसा में तो फिर हो वो गाना कर भाव खत्म हो जाए, राग कर भाव खत्म हो जाए, उस जगह कर भाव खत्म हो जाए। लेकिन जोर तिर्की और मैं अधिकतर झारखंड जाई के दूध मोए ज़्यादा रंग बंगला गीत नहीं जानो बाबू। क्योंकि देखो साफ साफ कहले ठीक रहेला। हाँ। मैं जानोन से नहीं कहूँ, कहीं भी जाऊँ तो मैं सीखे कर प्रयास करूँ, एक दूसरे कर के लूटे कर प्रयास करूँ, क्योंकि ज्ञान कर मंजी के जे लूटत है वो है मानव है के। हाँ बिल्कुल बिल्कुल, और तो आजीवन सीखते रहें जब तक आदमी का जीवन है। तो तब तक बाबू आदमी मैं सीखते रहे। गोलवारी मन रंग मन गावत रहोनी, वो कौन गीत के ज्यादा पसंद करत रहे, जो बहुत पॉपुलर गीत है। अच्छा, दू कड़ी। निरखाता भुजा है सुंदर हा का पति मोरे, निरखाता भुजा है सुंदर गीत में वो नाचत रहे बाबू, भुजा भुजा नाचत रहे बाबू। तो ऊकर कहना चंदन बाबू रौर के आवे का है। हाँ हाँ मोर फोन जाई रौर के आवे का है, रौर के मोर सत्ता में रह तक आना है। हाँ, तो हारलक उकर बाद फिर उन्हें एखन तो बेटा हर है नी। हाँ हाँ पता नहीं नाम न जानकारी लिखो नंबर याद है मोबाइल में है नंबर, लेकिन मोके मुँह पाठ याद न खे। अच्छा अच्छा। ई देव कन्या नागा सुता भी लिखते आ जागोता हुरी, देव कन्या नागा सुता भी लिखत आ जागोता, कौन पापी जोड़ी बिछुड़ा हा का पति मोरे, निरखाता भुजा हे सुंदरे। ये सब गीत मन में बाबू बहुत जगह ये गीत के पसंद करें ना, और पूर्णा तो पूर्णा और मोर से झारखंड में हाँ हाँ पुराना गीत के सुने कर अपेक्षा रखें, पुराना गीत के जे सियान मन हो। हाँ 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 मने चंदन दास जी के अगर कहीं कोई बुला है तो तो पुराना गीत हुआ पुराना गीत चली। और पुराना ठासा चली। मैं जानोन कि नहीं जानोन मैं नहीं कहूँ, लेकिन श्रोता मन कर शायद पसंद आहे कि मोर से अपेक्षा रखें पुराना गीत कर, और मैं पुराना गीत के ही, चाहे वो अंगनई हो, डमकच हो, चाहे लुझरी हो, चाहे बिहनिया हो, चाहे भिनसरिया हो, वह सब चले। हाँ माने मैं एखन तक तो कोई मोके ई बात के नी कही है कि बाबू रौरे गीत कर राग के तरह रे नी जान ली, मौसन के उस शख्सियत के खोजे खोजन कि मोके वो आदमी मिलो और मोके वो बताए कि बताए गड़बड़ है का, गड़बड़ है, क्योंकि मैं ओके एक्सेप्ट करबो, स्वीकार करबो। कलाकार कर ई माने होएला नहीं होए के चाहिए। कहे कर मतलब कि कला तो ऐसा चीज है कि नहीं, कला में रोज दिन बदलाव हो सकेला, कला ही बदलाव है। हाँ, कला ही बदलाव हाँ, है। हाँ। अगर कला में बदलाव ना किया तो फिर नहीं। वो नहीं पा रही। अब झारखंड में मैं एक चीज़ देखो ना, मैं केकरो टिक्का टिप्पणी करे के लिए मैं नहीं बैठो था, लेकिन गाना के किस तरह से उतार चढ़ाव करके गावेन से के एखन कर कलाकार मन के जीरो में है मन। नहीं, एक्चुअली में एखन कर परिस्थिति का है नहीं कि एखन आधुनिकता कर प्रभाव इतना ज़्यादा है कि पारंपरिक चीज़ मन धीरे धीरे छूटत है। हाँ, तो विशेष तौर पे खोज करे कर पीछे हमारी भी मानसिकता है कि जे बरा हमरे आजा पुरखा मन कर देख ली और फिर जे हमरे घर परंपरा है से धीरे धीरे मटिया मीट होते, तो हमके लगला कि नहीं काल नहीं के फिर से लानल जाए सामने, एक जगह इकट्ठा करल जाए, चीज़ मन के बेहतर तरीके हाँ, से हाँ, हाँ, उपयोग हाँ, करल जाए। तो हाँ, प्रयास चलत है और उकर में अपने मन से बात हो। हम जाने के चाहे लेकिन इतना दिन से आपने सेवा देवत है, तो कोई चूँकि छत्तीसगढ़ सरकार और छत्तीसगढ़ प्रशासन आपने कर राइज कर है, छत्तीसगढ़ कर मानित कलाकार मन में आपने कर नाम है। हाँ, हाँ। और इतना बड़ मानित नाम में आपने के एखन तक सरकार बट से, सामाजिक संस्थान बट से का का सम्मान भेटाया है? हे बाबू, ये बात तो मोर वास्ते तो दुखद बात है कि नहीं सके तो नहीं कह पारूँ, लेकिन हमर क्षेत्र कर नेता मन ऐसा कोई ना खाए जे मोके नहीं जानत है कहे कर बात न खे। हाँ हाँ, क्षेत्र का प्रसिद्ध कलाकार हैं, प्रसिद्ध तो कलाकार हम और लोक संस्कृति के बचाए हाँ हाँ कर काम हम करत ही जसपुर में। तो एखन तक तो मोके हाँ कहीं कहीं शील्ड वगैरह तो मिल है। और जैसे कि हम आपने के बता लूँ तो झारखंड कर बात हुई अलग, लेकिन जसपुर में ही कहीं कहीं मिल है। अच्छा, रायपुर मन में मिल है, बिलासपुर मन में मिल है, बिलासपुर अच्छा। में रायपुर में मिल है और अंबिकापुर में मिल है। अच्छा, और यहाँ और सीतापुर में मिल है। तो जिस समय कांग्रेस का शासन जसपुर में रहे, हाँ हाँ, और से मेरा एक बहुत प्रिय विधायक, आपने से अगर मौका लागी तो हम आपने के अगर आई जसपुर में होबई हो तो आपने के हम भेंट करवा। वो पूर्व विधायक माननीय श्री विनय भगत जी। अच्छा, और एक तरह से इतना कलाकार के प्रति उनका रुझान जो है नहीं, हाँ हाँ हाँ, बहुत समर्पित भाव से सेवा करें ना। और मैं तो ये कहे चाहूँ उनकर विषय में दो लाइन कि जब 5 साल वो सत्ता में रहे, बहुत अच्छा मौके काम दिलाए, काम दिला मतलब एक कलाकार, मैं देखो कलाकार में सबसे नीचा जेके गरीबी स्तर से कहल जाएला, मैं आइज भी मजबूत कंडीशन में न खो। झारखंड में कलाकार बनकर स्थिति बहुत तो दिन तक हम एखन चूँकि बहुत मन से खोज में कर थी, पहले से भी देखा थी, तो आर्थिक रूप से तो बहुत बहुत आर्थिक रूप से मैं बहुत अभी भी मजबूत न खो, लेकिन का कहें दिल है कि मानता नहीं। तो से लखे बात है। और उनके तो मैं सत सत प्रणाम करो ना उनके, और भी नेता मन है, सब मितका में है, सब जन के मोर स्वागत है, ऐसा न खे, लेकिन वो उनकर विशेष कृपा हाँ, बनल है, विशेष कृपा रहे। और मैं आज भी आसरा करत हूँ हमार जसपुर कर नेता अभिनेता मन से कि एक डूबा हुआ कलाकार के सब कोई जानत हैं, तो एक अच्छा जगह कर उम्मीद रखो कि मन मोके देवाबे। हाँ हाँ, ऐसा मोर हाँ, चूँकि छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ कर जे अपने शान है, कह हाँ, सकीला पहचान है। हाँ। जसपुर चूँकि नागपुरी क्षेत्र कर ही क्षेत्र है, लेकिन झारखंड से सटल है, तो झारखंड तनिक उन कट गया कब, हाँ, तो अपने हाँ, दूसरे क्षेत्र कर हो गया। हाँ, लेकिन झारखंड के अलावे भी छत्तीसगढ़ में इतना नाम है अपने का, झारखंड में इतना नाम है, तो हम भी चाहे कि अपने के झारखंड सरकार तो नहीं, छत्तीसगढ़ सरकार जरूर अपने के सम्मान करे। और हमरे बटाकर भी जो नागपुरी संस्था मन है जे मन सम्मानित वगैरह करे ना, भविष्य में अपने के अगर आज हमरे कर बातचीत से शायद मन के नज़र में अपने पड़बे तो शायद कोई सम्मान मान होने भी भेटाई। अब हम ई तो हमरे कर लगभग बातचीत हो गेलक। हाँ। अब हम राग रागनी बटे आपने से सुने के चाहे ले जाने के चाहे। हाँ, बाबू। चूंकि हमर जे खोज चलत है पारंपरिक राग रागनी के भी धरोहर के रूप में रखे के है। हाँ हाँ चूंकि बहुत सारा चीज के लिपिबद्ध नहीं करल जाए तो धीरे धीरे मिट जाए। तो पारंपरिक राग मन ऊपर आज चर्चा करी। राग कर दू पक्ष हमरे देखी ल, महिला और पुरुष। हाँ। आपने सबसे बगरा कौन राग कर गीत मन के गावे न? मैं जनानी झूमर कर जे गीत मन है। हाँ, जे ओकर जे ठसा अंगनई कर ठसा जे, है। हाँ। अंगनई कर ठसा है। डमकच में हो एक ठो दोहरी डमकच आवेला। दोहरी डमकच कर जे ठसा है नी, हाँ। वो ओकर बातें कुछ नहीं, और निराला है। हमर दनु के दोसर, ओकर बाजा भी दोसर। हाँ, नहीं हमर खोज कर मारल। पीछे ये भी है हाँ। कि एक तो झारखंड में हमरे कर जे प्रचलित है और झारखंड के समक्ष जे नागपुरी कर प्रभावित क्षेत्र है, जैसे जसपुर हो गलक, चाहे राउरकेला हो गलक या अन्य जे क्षेत्र है जहाँ नागपुरी कर प्रभाव है, का पारंपरिक जे हमरे कर प्योर जे ओरिजिनल ठाठ है सिकर में का बदलाव है उके भी ढूंढे का हमके। हाँ हाँ बाबू। तो हम चाहे लेकिन डमकच के तो सुनली, दोहरी डमकच का अगर हो पारी तो आपने दोहरी दोहरी डमकच। डमकच कहली हाँ, नी? दोहरी डमकच तो के। ई गीत के मौके लागेल नहीं बाबू, कोई सोई न के हमर नानी हमके बताए रहे गीत के। अच्छा। दोहरी डमकच। तो पारंपरिक रूप से। हाँ, सरवन आंधा सरवन जे निक होइला। हाँ हाँ हाँ। ई आंधा सरवना तपी गुनी के समान मना, आंधा सरवना तपी हो रे दया गुनी के समान ए भाई सत संगत नारी कराए छल बाजी की नहीं जाने, माता पिता के दुखाने की नहीं जानी। धिंग धिंग तांग दद्दा धिंग ता धिणी दा धिड़ धान धिणी तांग धत्ता धिंग ता धतिंग ई लखे बजता बजतक बाबू। और झारखंड में 3 ताल बजाने कर। अच्छा। हाँ। चूँकि दोहरी डमकच के हम खोज करत रही तो जब ओकर रिसर्च कर ली तो एक तो 5 मात्रा, 7 मात्रा, 9 मात्रा भी चले। गाना कर भाव। एक हाड़ी दुए खांधा दुयो प्राणी दुयो आंधा, एक हाड़ी दुए खांधा। रे दया गाना कर शब्द के अंदाज करूँ तो। हाँ हाँ। दुयो प्राणी दुयो आंधा माटी के बासना ते ही गरा है कुम्हारे से नहीं जानी, माता पिता के दुखाने की नहीं जानी। झुमटा में कोई? हाँ है बाबू, झुमटा का है डमकच झुमटा। हाँ हाँ, चूँकि डमकच कर ही 3 रूप बहुत पढ़े लिखे वाले छुआ मन भी देखा है ना। और हमरे के झारखंड में तो एक नौकरी चाकरी में एगो भाषा नागपुरी जाने के बहुत, तो जैसे डमकच, एखरिया, दोहरी और झुमटा कर प्रमुख। झुमटा खाना लागे खियाबो जिलबी रे तो खियाबो जिलबी फूलू गेंदा से मारे, खियाबो जिलबी रे तो खियाबो जिलबी फूलू गेंदा से मारे। अरे दया मोर मामन गावत रहे बाबू कर नाचा नाच देत रहे और बाजा। हाँ। बाजा के आइझो नहीं बजान उने नहीं बजान हमर बड़ बजाइली। पियासा ना लागे पियाबो पानिया तो पियाबो पानिया फूलू गेंदा से मारे, रे पियाबो पनिया रे तो पियाबो पनिया फूलू गेंदा से मारे। ए बाबू मोर नाना रहे एक ठो सीताराम दास हमर गाँव में। हाँ। तो जब बात निकले खुलते खुलते खुल जायल नहीं। हाँ हाँ। तो उ मोर नाना रहे मोके वह सिखाई है मांदर ढोलक बजाई। अच्छा। हमर गाँव में मांदर बजात रहे बाबू और मुँह के बांध के धोती के ऐसा पिंधत रहे धोती। धोती पिंध के 3 जन खेलत हैं, वो जाई चबाए वाला नाचा नहीं नाचत रहे हमर ठने, मने सांप जे ईसन ईसन लोरेल जैसा लोरेल से। अच्छा। तरे ना रे ना रे ना ना रे ना रे रे ना रे तारे ना रे रे ना रे ना रे ना ना रे कर बाजा गिरधा गिरधा धींगता गिड़ी धा गिरधा धींग धे गिरधी धा मांदर में। और मांदर नाचे कर बाबू आदमी के तरीका होना चाहिए। बिल्कुल बिल्कुल। अब बहुत कोई का करें ढोलक के देखो ठन टांगे चाहे मांदर के ना उकर में नाचे सुंदर दिसी ना रौर बजाए इसन धर जाए। और एक ठो गीत डमकच कर जे के रो रे एखन झारखंड में वो गीत के वो स्टेज में मोर से गवाबे करवाए। कौन गीत है? उड़ी भंवारा बीचे पैरी में बैठे। ये मोर आयो कर गीत है गई। अच्छा। हाँ, उड़ी भंवारा बीचे पैरी में बैठे, हरे उड़बे की नहीं भंवारा रसा पीले भंवारा मोर। कर बाजा तो बाबू बड़ा सुंदर बाजेल बाबू, बहुत सुंदर। और 3 जन बजात रहे बाबू, बहुत तकलीफ होला हमारे गांव में। 2-3 ठो मांदर बजाए वाला मन रहे। आज मैं यूट्यूब चैनल कर माध्यम से उनकर नाम के जोड़ देता हूँ जीवन भर ले। एक ठो मोर मामा ससुर रहे केशवर दास। अच्छा। और एक ठो मोर मामा रहे भोंदला दास। अच्छा। और जब मन खेलत रहे नी तो मोर माँ जब गाना गावत रहे सेखन मोर मामा मन का कहत रहे, ए मैया पानपति तो गीत ना गावे बुचू सुते के नहीं सकिल हमरे मन कही। तो मोर माँ जब गीत गावत रहे नी और मन 3 ठो मांदर एक ताल बाजत रहे बाबू, एक ताल रे पकड़िए नहीं सकते कि यहाँ 3 ठो मांदर बाजत है। अच्छा। हाँ, इतना मतलब उमन में हाँ कॉम्बिनेशन रहे। हाँ। तो और सीताराम दास जी रहे और केशवर दास जी रहे जे मोर मामा ससुर, और मोर मामा रहे भोंदला दास। उमन कर गाँव हमर गाँव यह दास डुमर टोली कर ही। हाँ हाँ। और उमन कर बाजना और नाचना मने ऐसा लागत है कि कृष्ण भगवान स्वयं प्रकट आई के ठड़ाई हैं और होत रहे बाबू ऐसा। वो तो एखनो है, भगवान तो एखनो है बाबू, वो तो सर्वव्यापी है, सर्वव्यापी है। तो हमारे गांव में होत का रहे 6 गो खेलत खेलत रहे 6 गो। लेकिन बिहान आदमी भागेला नहीं खेल के, जब जब बिहान होते तब तब मूर्ख मोध माई लेके माई जाता है। अच्छा। छोड़बे ना करें खेले के लिए। 10 बज जात रहे, 10 बज जात रहे खेलते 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 जब थाक जात रहे तब कहले ए भाई आप बंद करी तब। हाँ। आप चला रोटी मन पकाई है जितिया रोटी मन के आप खाए के जाइए। अच्छा। इस तरह कर हमारे गाँव में रहे बाबू करम जितिया। करम जितिया में बहुत तो बहुत सारे ऐसा राग रागनियाँ है और मैं 2-4 ठो के बताबूँ अपने के। तो करम जितिया में जो नहीं खेलत रहे जनी झूमर तो एकाएक 2 गो कोई करम या जितिया ये करम गीत मन। हाँ, जे करम जितिया जे करम में जे के जे गावत रहे बनाल गीत हम नहीं गाओ। अच्छा। सुपट जे गांव में जे चलत रहे जे पारंपरिक क्षेत्र में भी है। हाँ हाँ। ये हमारे कल क्षेत्र में न थे, करम में भी है गीत। हाँ। जितिया में भी है गीत ये और विजयदशमी में भी। अच्छा। विजयदशमी का भी गीत है। अच्छा। तब दसई करम का। हाँ, दसई करम नहीं वो तो बताता हूँ मैं। ए हरे हरे का रमला खेरी झे नाही ओ भाई मोरा विजय ना कराम सोना विजय ना कराम रे करामला खेरी झे नाखे। भाई मोरा विजय ना कराम सोना विजय ना कराम रे कराम लखेरी जे नाखे। ओ दया रांधली दाली भात रांधली दाली भात केरा तरकारी करम लखेरी जे रे राम लखे रिझे रे राम लखे रिझे नाखे। भाई मोरा विजे ना कराम सोना विजे ना कराम रे राम लखे रिझे नाहे। तो ये हो गया करम शुरुआत अंगना में करम गाड़त है। हाँ हाँ सेबरा ई होके रौर लहसौआ राग। अच्छा इके लहसौआ कहें। अच्छा अंगने उदासी तखने गाली। हाँ हाँ ये के लहसौआ। अच्छा अंगने उदासी में जे बजा अथी गालें। हाँ। उकर ताल कैसे ही बजात रहे कि वो जे उन्हें बजाए ना सेहबाजी। अच्छा अच्छा हाँ लेकिन जे तोड़ है तनिकुन बदलत हुई नहीं नहीं बदले, लेकिन जे ईठन से इन्हें वो तो अपन उचकाए के नहीं पा रहे बाबू। हाँ हाँ और रोरे अंदाज कर ली नहीं कर ली मैं नहीं जानो, मोय बजाबू तो आदमी उन नाचखे होई के। अच्छा ये करेगो जे कहा थी दया उदासी राग में जे बहुत हिट जे राजा जिम्मेदार कर गाना हमर जसपुर या राजा कर गीत है कि हाँ। ए दया ओ रे दया राजा गोलो मारा थे उपरे तो कारिली गाजा छोकरी हो रे गाजा छोकरी राजा गोलो मारा थे। उपरे तो कारिली गाजा छोकरी आए रे गाजा छोको रे राजा गोलो मारा थे। उदासी राग कर बाजा। अच्छा और एकरे यहे राग कर तीन बाजा ठो बजन जेकर एक ठो गीत ऐसा गावेला नहीं। हाँ हाँ उकर तीन बाजा तीन ताल में होके बजाए। अच्छा तो इस तरह कर बहुत ऐसा राग है। और रौर के एक चीज बताता हूँ मैं, अंगनई कर जहाँ तक सवाल। हाँ हाँ अंगनई गीत में डमकस से डम माने अंगनई कर राग में ढोलक से ताल निकला ली जाए। अच्छा लेकिन हम तो बहुत जगह देखी चाहे पूर्णा बरखा में कि ढोलक नागपुरी ले बहुत प्रसिद्ध है जेकर में पुरुष प्रधान में बगरा चले। हाँ तो ओहे के कई हाँ। उतरात हो रोड के मोए। हाँ। पुरुष प्रधान में जैसे कि मर्दानी मर्दानी हो फगुआ रंग गोलवारी डंडधारा झुमैर ई सब में खेमटा उमटा में खेमटा उमटा में इस सब में ढोलक बजाएं। और जनानी झूमर में अंगनई में खास करके मांदर बजाएं। और हमर ठन ढोलक नहीं बजात रहे तो मांदर से बजाएं। हाँ मांदर ई सिर्फ मैच करत रहे। हाँ, हाँ। अरे तो ओरिजिनल कहब तो मांदर से ताल निकले। अब मैं बिहनिया गीत गाबूं तो इकर से ताल नहीं निकली। अच्छा बिहनिया जे करम कर बिहान चाहे जितिया हाँ। कर बिहान बिहनिया उकर से पहले से संझिया अदरतिया भिनसरिया। हाँ। बिहनिया हमरे कर जे नागपुरी क्षेत्र कर जे मेन जे गढ़ है। हाँ जे हुने चलेला और हिने तनिकुन का डिफरेंस है कि वो है के बताया तनिकुन इकर में थोड़ा थोड़ा कर 19-20 थोड़ा थोड़ा कर 19-20। अच्छा हाँ नहीं तो ऐसा कोई खास डिफरेंस रखे, लेकिन बाजा हमरे मैं हमर गांव कर बात बताता हूँ। हाँ हाँ हमर गांव में जे बाजा बजाए ना बजात रहे से बिल्कुल डिफरेंस। हाँ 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 जैसे तो जैसे खुशवंत सिंह जी। हाँ हाँ आपने ले ली उनकर से नहीं हमर गांव से उनकर समय में मोर माँ गीत गावत रहे तो मन मांदर ढोलक बजाई है। अच्छा हाँ बिहनिया कैसे गावा नहीं बटे बिहनिया गीत बिहनिया गीत हम गावत ही नहीं। हाँ दधि के बीकन ग्वालिन चलना माथुना पूर्णा गोई रे बीचे पांथे छे कै सुंदर बर ना गोई रे बीचे पांथे छे कै सुंदर बर। अरे बाबू इठन गोटे गोड़ हिया तो गोटे गोड़ हुआ बाबू गोटे गोड़ हुआ और ये देखू हे गोल गोल। सुंदर गोल माने। हाँ। जखन मोर नाना नाचत रहे नी, देखनी लागत रहे बाबू के बी कनगवालिन चलल मथुनापुर ना गोई रे, बीचे पंथे छे काय सुंदर बर ना गोई रे। ई राग मनी गावे अच्छा रो रे रोर से हम जाने ई राग के होने गावे ना। नहीं, ऐसन तो ठासा मतलब बहुत कमे सुने के लिए मिले। हैं? सुने ले मिले, लेकिन दूसर रूप मिले ले। हाँ, आ ये एक ठो और हम बताती रहो। ए बहुते कठिने हमें पावली मानुखे तान, मुक्ति कर कोनो न खेचिन रे पस ताबे फिन कोनो कोनो करू रोज दिन। इकर मांदर बजाए धींग तांग तांग दद्दा धीन नांग तांग धतांग ना धींग नांग तांग। और कोतनो रिझवार मोय हो चाहे सामने वाला है, अगर इस सब गीत में अगर धोती आदमी नहीं पिंधा थे तो मोय नागपुरी चाहे जसपुरी के नहीं पसंद करे खोजन बाबू। हम्म हम्म क्योंकि धोती कर नाचे अलग ही बाबू। ओकर रूपे अलग है। धोती कर इथां जे ई जे इथां दिसेल नी। हाँ, हाँ। धोती देखब सिया उनन पिंधर हाँ, है। हाँ। हियां तक आधा हियां से दिसल, उ सुंदर दिसेल और इथन के खोइस देही हाँ हाँ और मोरेठा बांध देही और बड़ा शान से तो से लखे ई तो एक ठो गीत रौर के आप डमकच कर लुझरी एगो हम गावत। हाँ हाँ नगराया जोधा धाम, नगराया जोधा धाम, नगराया अयोध्या धाम, हरे रानी हो हो रे, कट करो बाबू उसको, कट करो। वो कट जाए। हो रे दिया आले रानी गोदे नरे नर अयोध्या नगरा धाम, धी दागिर धीणी ताड़ा धीणी ताड़ा दद्दा धी धीणी। ई लखे जो माने जे लखे रौड़े गीत गावत ही से लखे मांदर ढोलक रिदम, बाजे, रिदम रिदम होना हाँ, चाहिए। हाँ। तो आज कल हमार झारखंड में बहुत जगह हम देखिला जामा गीत कर तीन ताल रोरे के अंदाज कर, अब जामा गीत कर तीन ताल। और नागपुरी कर एक चीज़ और हम चूँकि हमार गांव घर में भी पुरना परिया से चलते आए है बहुत सारा चीज, तो ताल में भी हमरे कर इतना वेराइटी है। बहुत ज़्यादा। लेकिन आप देखे के लिए चूँकि कैसेट के दौर अलग, ओकर बाद इन्हें एल्बम उल्बम आवत है, तो ताल कर जे डिफरेंस रहे, जे सवादी रहे, से अब हमके लागल कम आवत है। आपने के कैसे देखा है ना? देखो, इकर में शिक्षा कर कमी है बाबू और रोरे अगर रुके अगर बता थी तो सामने वाला के तकलीफ हो जाए। उ का कहे के चाहबे, जिससे मोहे मोके अब मैं तो सीख गेलो, मैं इनकर बात के कतिक धरूँ की। हाँ हाँ, ये भी एक बात है। क्योंकि एक्सेप्ट नहीं करे खोजन। जैसे मैं बांग्ला बांग्ला गीत हमार सहनाई में जे बांग्ला गीत के हम्म हम्म बजाए ना हम्म हम्म। और सहनाई जे नारे नारे नहीं करेला, उके मैं जब झारखंड में इन कर लो, जब मैं जब बंगल गोलवारी बांग्ला जब गावे के लागलो नी, तब ओके नारे नारे के जब करे के लागलो, तब ओके जितना भी साजिंदा ग्रुप हैं उके धर लाइन कल नहीं बाबा ठन ओरिजिनल है, इके धरे खाए और एखन ओकरे में रे लेनु मन बिहनिया। तो ये बंगला वाला कर दो चार कड़ी याद है? जेके बहुत सुंदर मोके लागलक। देखो, आइज कर बात के मैं तारीफ नहीं करत हूँ, मान्य मेघनाथ पोद्दार पोद्दार जी जी के के, हाँ। जे बांग्ला गीत आपने के गाई सुना लाए हम्म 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 और के हो मैं शायद एक आध दिन मोबाइल में वो गीत के गाई के सुनाई रहूँ, सुनाई रहूँ। बिल्कुल बिल्कुल। तो मो आप रोरे अंदाज लगाओ कि मेघनाथ जी कर समय कर राग के ऊ गालें और उके मोय हु बहु इठा उतरा लो, तो मैं उनकर के सीखलो कि नहीं बताओ। बिल्कुल सी वो तो आजीवन सीखते रहेगा। हाँ। और जे और सीखे नहीं, उनकर से मोर परिचित नहीं रहे, हम्म हम्म लेकिन वास्तविकता से सामने आलक नहीं। हाँ हाँ हेरिला प्राण सजानी, हेरिला प्राण सजानी, विगत सुख रंजनी, माली न करे सुधा। एरहे गई रहे नी। सुखाइले पुष्पे माला, सुखाइले पुष्पे माला, सेजा मनो हार कुंजे एलो ना नागर, कुंजे एलो ना नागर। अपनी ढोलक बजे आदमी। बिल्कुल बिल्कुल। इस सब में परिपाक बाबू, माने गोलवारी बांग्ला रंग में कहीं ये मर्दानी झूमर कर बातें है कि रईन वाला गीत। हाँ हाँ, जेकर में ओज गुण कर प्रभाव। हाँ, गुण कर प्रभाव है। तो ये सब गीत मन है बंगला गोलवारी मन। और जैसे गोलवारी गीत, झूमर गीत गाली, निरखत भुजा है सुंदर, वो गोलवारी गीत है। अच्छा। हाँ, वो गोलवारी है। तो आपने हर तरह का बाजा बजाए लो। हाँ, हर तरह का। कौन लेकिन कौन गवैया अगर कोई रहे नहीं तो हम पुराई देव। और वो मोर बाजा के भगवान कर बहुत बड़ा आशीर्वाद है कि एखन तक नी काट मन। अच्छा, कार्यक्रम कोई काटे वाला व्यक्ति मोर से ज़्यादा जानकार रही और वास्तविकता में जानकार रही से काटी, और वो अपन नाव के जीते के लिए अगर काटत है तो मैं उठन नीचे हो जाऊँ। अच्छा, ये तो होलक। जब कार्यक्रम आपने करा थे तो झारखंड क्षेत्र में जो प्रसिद्ध कलाकार मन, बहुत सारा आदमी मन है। हाँ। केकर केकर साथे आपने के कार्यक्रम करे के मौका मिले एखन तक, बड़ बड़ नाम मन में से? शुरू बाबू जब मैं बहुत बहुत पहले कर बात बताता हूँ। एक समय में बाबू अगर कोई गायक झारखंड में अगर कोई गायक रहे तो बुधराम नायक रहे। ओकर गीत जे रहे, एक एक ठो गाना कर बोल पियो तय बने आवेले। ओकर राग जे रहे नी, मने हिया आवाज करत है तो ओ देखो और बस स्टैंड जसपुर सुनाए के लेखे ओकर राग रहे। और ऊकर से मोर कार्यक्रम हो रहे उनकर गाँव दुलेचा। अच्छा, पूर्णा पानी से अंदर जे कोई गांव है, पेट्रोल पंप पूर्णा पानी, बेड़ो पूर्णा पानी, हाँ हाँ से हुआ उनकर से मोर एक दिन कर कार्यक्रम हो रहे। ओकर बाद में उनकर से भेंट भेंट नहीं पालूँ। अच्छा। हाँ, और ऊ रहे उनकर से भी कार्यक्रम होले। और एक ठो गायिका रहे बीना, वो भी है मने बुधराम नायक कर गांव बुटकर रहे बीना। अच्छा। एगो बसंती। तुमन है कि उमन न खाए बाबू। अच्छा। तीनों खत्म हो गए। अच्छा। हाँ, ओकर बाद माननीय पद्मश्री महावीर नायक जी के साथ भी मोर कार्यक्रम होलक और काफ़ी मोके अच्छा रिस्पॉन्स दिलें। अच्छा मोके कहलें कि बाबू बहुत अच्छा रोरे, मने अच्छा है कि रोरे बढ़िया गीत गावत ही। और ओकर बाद मुकुंद नायक जी से मोर 2-4 ठो कार्यक्रम बहुत ज़्यादा हुई है। फिर मधु मंसूरी हंसबुगसी हुई है। हाँ हाँ। और जानकी जी से भी हुई है, जसोदा जी से भी हुई है। और नो कर इशारा नहीं मिलक बाबू उन बटे, एस एस कर ही मोके इशारा मिलक कि बाबू रौर जे ठासा है ये पारंपरिक से हट के नखे, बिल्कुल एकदम मुरुक पुटू बिछक जाती से। हाँ। बेरा पहाड़ में। हाँ, हाँ। रबड़ धर के घुमाती से बेरा कर गीत के रोरे गावीला। मतलब प्योर उमन, प्योर, चूंकि हाँ। उमन तो नागपुरी संगीत कर what वृक्ष है। हाँ। उमन तो सृजन करता भी है, हाँ, स्टेज हाँ, कर कह सकील। नईमुद्दीन मिर्जा जी हाँ, हो गए उमन ने। नईमुद्दीन, केदारुद्दीन। हाँ। और जानकी देवी, जसोदा देवी। केदारुद्दीन भाई से ऊ मोर ढोलक बजाए के तारीफ करें कि अगर कोई ढोलक बजाए के वाला अगर कोनो स्टेज में अगर अगर चंदन भाई आई गेलें तो ई उठन देखे के लायक स्टेज रहेला। हाँ हाँ। तो मतलब झारखंड में भी आपने बहुत सारा। हाँ हाँ। अब एखन और आगे बातचीत कर लूकस, पहले कोई राग ऐसा जे पारंपरिक राग आपने मोर के बिहनिया है गीत में सुनात हूँ बाबू। अरे मोती भीजू चलू अंगना रे कठिन भेल सोना मोर, कटी कटी देखिए, बेरुआ बजा आपका? नहीं, नहीं। अच्छा अच्छा, हाँ। ओहो श्यामा सुंदरा ललना रे कठिन भेल सोना मोर, पह फाटत है बाबू सेबेरा कर एकदम वो एक्यूरेट समय कर गीत है के। अच्छा। श्यामा सुंदर ललना रे कठिन भेल सोना मोर हो रे दया। देखो पहले कर गीत में जो शब्द रहे, हाँ हाँ रांधली दाली भात केरा तरकारी, रांधली दाली भात केरा तरकारी, केरा तरकारी अपना रे कठिन भेल सोना मोर। मोके उ दृश्य याद आयल बाबू जखन मामन नाचत रहे हम्म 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 और आंचल कर जे टुकड़ा रहत रहे और जे फुकती रहे नी, हाँ, हाँ। सिर और कादो के ही रखे करत रहे, उसर नाचत रहे। हाँ हाँ और मने मने शरीर कर कोई अंग ऐसा नहीं रहे जे नी टूटत रहे। टूटे के चाहिए, उ जबरे टूटा के नहीं। नाचे कर मतलब है कि उस राउर शरीर टूट जाए तब ओकर रस कर पता चले। तो ई बिहनिया होलक। और एक ठो गीत है रे मतलब और के कहिए हो कि मेरा और के बिहनिया राग सुनाबू बाबू। हम्म हम्म रे दया सावना हरी सावना रे खेला हरी झुमारी गोई रे दया सखिनी सब कराला उपास रे खेला हरी झुमारी। मादर धर के मैं नाच देतो नहीं बाबू, एखनो मोर काटा उठ गेलक ई गीत में। हाँ हाँ सावना हरी सावना रे खेला हरी झुमारी गोई सखिनी सब कराला उपास रे खेला हरी झुमारी। धिंक ते नाक ते ताक धनार धार धीनक नाक ते ताक धा धार धीक धनांग ताक ईसन बाजा बाजता। अच्छा, एक आपने कर हमके गीत बहुत याद लागल जे राम जी वन चल गए और कोशिला पूरा अयोध्या बहुत हम कैसेट मन में बहुत जगह बिलख है कौशा कौशिला माई। ई गीत के हम दो चार कड़ी सुने चाहिए। हाँ बाबू, ई गीत में कौन राग है के ई लहसौआ अंगनई कर लहसौआ है के। अच्छा। हाँ, जिसे जितिया गाइड ही करम गाइड ही चाहे रीताओ मने एखन तो आषाढ़ महीना के बाद तो कौन रखन। पहले तो बाबू हमर गांव में का रहे नी, पहले कोनवे गांव में चूँकि बाजार रौर क्षेत्र में अगर देखब तो जे सिटी रहे जे जिला नहीं रहे लेकिन बाजार गाड़ी चलत रहे, जैसे जसपुर हियाँ बाजार लागत रहे। तो आप तो का होलक बाजार कर भाव खत्म हो गए कि सब दिन सब सामान मिलत है। हाँ, अब तो सब दिन सब सामान मिलत है। नहीं हाँ, नहीं तो पहले होत रहे कि बाजार जे लागत है सब तहिया ले आदमी हाँ इंतजार तो करते। पहले हमारे गांव में का रहे, जैसे बाजार दिन मोर मोर माँ मन का मछली लानत रहे, चिंगरा मछली। अच्छा। बाजार दिन हाँ, मतलब कोनो नहीं मिलत रहे। पहले तो इसमें होत रहे नहीं, सप्ताह भर असरा देख लें और असरा देखते देखते मोर बुआ मन नहीं मछली कर बहुत ज्यादा मन शौकीन रहे। चिंगरा मछली। अच्छा। ने हाँ। तो मोर ले भूंज के राख देते रहे मोर आयो। हाँ हाँ। बाबू खाई कह के। तो बाजार दिन ओहे मोर मामा कर अंगना में मने 12 बजे 2 बजे तक खेलत रहे बाबू हर सप्ताह। अच्छा। हाँ, तो सेखन गीत मिलत रहे बाबू, नहीं भुलात रहे। अब एखन ई गीत के मैं एखन गाई हो तो 2 महीना आई के पोथी में राख देबू और गाँव के न के। तो याद कहाँ से? कहाँ से रही? हाँ, हो बेला। ई हाय रे बी लखे रे कौशिला माई उर दया राम छोड़ब राजधानी रे बिलखे कौशिला रानी। राम छोड़ब राजधानी सोना हाय रे राजधानी रे बिलखे कौशिला माए। दया राम जी के बन जानी राम जी के बन जानी भोर तो के राजा रानी बिलखे कौशिला माई। राजा निकर लयाना कानी रे बिलखे रे बिलखे रे बिलखे कौशिला माई। गीत बाबू जब मैं रिकॉर्डिंग करके आल ना तो जसपुर में मोके बहुत ज़्यादा हाथ मिला के ले आला के वाह जसपुर कर मोर यार दोस्त मन जैसे भैया मन कहले यार बहुत अच्छा गाना गा के आए हो, क्योंकि एक तो धार्मिक गीत है, हम लोग को समझ में नहीं आ रहा है लेकिन बोल को समझ पा रहे हैं हम। हाँ हाँ। गा नहीं पाएंगे हम। हाँ हाँ। लेकिन ये जसपुर का नाक का बात है, बहुत खुश हो रहे बाबू ये सब गीत मन में। अच्छा। ये गीत के मोर भाई बनाई। अच्छा। सुबेधन दास महंत। अच्छा। जे जीरो क्लास करे कोला वो लिखे कैसे भगवान दिला बुद्धि। हाँ हाँ। और जब कहते कहते कुछ बात आई जाए बाबू, हमर परिवार इतना गरीब परिवार, इतना गरीब परिवार कि मोर बड़ा मन बड़का बाप मन पोर्रो जे होएला पोर्रो जानी हाँ, कैसे नहीं सन हाँ हाँ सेके जलाई के भात खात रहे, माटी तेल किने कर औकात नहीं रहे। मोर बाप बड़ा मन 4-5 भाई। अच्छा। लेकिन केकरो पता नहीं उस समय मन क्या कर लें। तो एक ठो कहानी टाइप कर उठ के बतात हूँ। स्वर्गीय सुबेधन दास जे भाई मोर कवि जे रहे इस दुनिया छोड़ के चल दिलक। हाँ हाँ। हम मन वो मोरो ऊपर आई है वो बात। अच्छा। हाँ, हमर गरीबी कर वजह से हमके मन के लड़की कोई नहीं देते रहे बाबू। कितना उम्र में अपने का बियाह हुई है? मोर 16 साल कर उम्र में। वो बेला तो कम में होत रहे। हाँ, 16-17 साल। हाँ। मने मोके बढ़िया से बुद्धि नहीं रही। हाँ। तो बाबू बड़का बाप कर बेटा जे मोर दादा रहे जे कवि रहे उके विरह हो गलक, तकलीफ बहुत ज़्यादा हो गलक कि हो तो गोटे गीत रे सुन हो, वो गीत के रिकॉर्डिंग करल रहे टिकरा टोली में। अच्छा। गरीब कहे दुख भारी, बहुत जबरदस्त। मने कहीं कानिया बना के जात रही तो हमके हमरे घर तो हमरे घर मोरे साथ हुई है सुंदर चिकन भगवान कर दिले का होते, लेकिन हमार गांव वाला मना करे के लागल कि तुम्हें लड़का के तोर बेटी के ना दे, क्योंकि वो जन्म कोढ़ी है, वो नहीं कमाए, ना खेत है ना बारी है, डांट ना भी ठाकुर ना खेतो। तो एगो कहानी टाइप कर मैं उपन्यास मोर जीवन में ही बाबू। अगर लिखे के चाहतो नहीं तो उपन्यास बन जाता। बिल्कुल बिल्कुल। उपन्यासकार मन का कोनो कोनो दूर करके अपन बीता हुआ कल कल के लिखे ना। हाँ। तो हमर बाबू कर मायर कर विषय में क्यों चूँकि मोर ससुराई रहे गाँव है, शादी करके ले गए बंझैर। हाँ। और उमन जोराई रहे सिकरी मोरायो से। अच्छा। हाँ, मोर साइस और मोरायो सिकरी जोराई रहे। अच्छा। उमन जब डीड़ा रहे सेखन कहला ए सिकरी दियो झन कर शादी हुई हल तोर बेटा हुई और मोर बेटी हुई हमें समझी लगा। अच्छा। भगवान ओहे दिन हमर लिख लिख दिले, जबकि हमें मन पेट में नहीं रही, शादी नहीं हुई रहे तो पेट में रह कहाँ से। हाँ। तो बाबू मोके दमान देखे के बुला लें ससुराल में, तो मोर बाप साइकिल कीन दे रहे जेकर मैं 2 गो आईना लगे रहूँ। अच्छा। और पहले झालर झालर, झालर नहीं रहता। हाँ हाँ। और केसेट वाला के ऊपर में डाल दे डाल दे। हाँ, केसेट कर जे पत्ती रहत रहे। हाँ। और जब पढ़ाई उम्र में बाबू कहना अच्छा ना लगे लेकिन कहबो स्कूल जमाना में मैं भी बहुत ज़्यादा नाम कमा लूँ पढ़ाई लाइफ में भी। मोके मोर केस जे रहे ना बाबू मिथुन चक्रवर्ती से कम नहीं रहे। स्कूल में मैं मिथुन चक्रवर्ती का नाम से प्रसिद्ध रहूँ। गोटी फेंकत रहे मोर ऊपर। अच्छा। पीछे से आप समझ से कौन फेंकत रहे। हाँ। हैं तो और मैं हिंदी गाना गावत रहूँ। अच्छा। स्कूल में हिंदी गाना गावत रहूँ। अभी भी अगर मैं हिंदी गाना एक लाइन गाबूँ तो रोडे काट नहीं सकेलू गाना के। हाँ। तो हमके देखे के बोला लें बाबू, तो हम गेली तो हुआ हियाँ से मोर बड़ी साइज जे रहे हियाँ कहलें कि ए बाबू से हमके पता नहीं चललक वो बात, लेकिन साइड से पता चललक। तो मुके गेलों तो हुआ गौंझू मन है बाबू मोर ससुराइर में, उमन मुके देखलें। अब पिंधे के लिए तो ई के कपड़ा कहाँ रही, तो कोनो लखे पिंध रहो मैं, लेकिन मुके देखलें मोर मोर ससुर के कहलें ए बाबू फलना, हाँ दादा का दमाद के देख तो और बेटी के देख, तोके हामे मन आदेश देती बाबू ई लड़का के तोर बेटी के दे दे, कांच लखे दियो झन जुट बाई परे कपार तो बुझे गंवार। ओ देखो बाबू हुआ कर गौंझू मन ने तुम्हार ससुर कर इच्छा नहीं रहे, लेकिन आइज हमर माहर के मैं ये सब यूट्यूब में नहीं कहे के चाहिए, लेकिन कहा ही जाए कभी कभी। मतलब मैं जब से शादी करके लान लो मजदूरी करे के नखे भेजल बाबू, नहीं तो हमें मन बिना मजूर मैं हमें मन सुपट मजूरा करने वाला आदमी। रोरे मोर घर के देख के समझ गेली बाकी कुछ न खे, ये तो आइज कर देना के। उस समय में एक गोटे कुरिया रहे बाबू। हाँ हाँ हाँ। झारखंड और जो छत्तीसगढ़ चाहे झारखंड का जो क्षेत्र है एखनो डेवलप बहुत नहीं है। हाँ, तो इस तरह मोर जीवन के देखते देखते आइज वो तो प्रभु कर बहुत ज़बरदस्त कृपा है। और आइज वो है कृपा आइज रौर के मान्य योगेश कुमार महतो कहे में गलत नहीं हुई कि आज उनकरे ऐसा बहुत अपरंपार महिमा है कि आज रांची से चल के मोर यहाँ रो रे आदमी। हाँ, बिल्कुल बिल्कुल बहुत बिल्कुल। बड़ा बात है नहीं। हाँ कैसे नहीं। और मोर हाथ जे मंजालक बाबू बजाय कर गोलवारी रंग बंगला कर उ केमटे में। अच्छा तो काहे अच्छा। हुआ जे मने जखन खोड़ा जब बाबू और के कहाँ तक कहो कुसमत सिंह दादा हमर से का दिन पूछब और के रौरे मिला भले कि सहनाई में एक्के जन बजात रहे जेकर नाम कुलदीप नाम रहे। अच्छा। उकर सामने पूरे झारखंड में पूरे छत्तीसगढ़ में उकर सामने सहनाई वादक नहीं रहे, लेकिन एखन उकर दांत टूट गेलक बजाए के नहीं पार। नहीं तो बाबू गोलवारी रंग बंगला मन के अगर बजाई देते रहे नहीं तो रिझवार आदमी मैं तो खाना पीना सब भूले जात रहो कैंपटे में। उखन स्टेज प्रोग्राम नहीं होत रहे। हाँ, हाँ। उखन 2-3 ठो उ मुखिया साहब कर घर जे है। हाँ, हाँ। उ उनकर घर ठन 3 4 5 ठो के रौर देखू अम्बुआ कर अमलिया कर गाँव मन के तो सुनत हो रौर खोरा कर रौर अम्बुआ कर जितना भी उखन जे रहें। हाँ, हाँ। सब सबकर से मोर भेंट हुई है। अच्छा। और सबके हमरे मने मन नाचा मने हाय मन नाच दे ही सब कर से। अच्छा अच्छा। हाँ। और उखन ढोलक ओह रे ढोलक बाबू गोलवारी रंग बंगला कर जखन गावत रहे और गवैया मन बाबू ओहे नहीं कहत हो कि जे चीज के आपने 10 साल पहले करे के रहे नी तो और के एक एक ठोक केमटे में ऐसा ऐसा गवैया के रोड के मैं भेंट करवाई देतो नी घाघ लखे गावत रहे बाबू घाघ लखे पानी कर जो बड़ा घाघ नहीं निकले। हाँ, हाँ, हाँ। से लखे आवाज रहे। पता नहीं हम तो नागपुरी क्षेत्र में आली और कैसे दिमाग वाला की काम के करे नहीं, नहीं, बहुत सब ऊपर वाला कर ही रास्ता दिखाल है। और एक छोटा सा शुरू कर ली, शुरू में तो लागत रहे कि पता नहीं हमके गावे के बजाय सब कुछ शौक है जाने तनी मनी तो हाँ, नहीं। फुटल जानवे करी नहीं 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 मैं रौरे मौके अथी इंटरव्यू लेके आई नहीं मैं रौरे इंटरव्यू ले ही चुकलो रौरे घरे कटिक बजाली नहीं तो रौर हाथ खेलल है। तो एक शौक तो है लेकिन अब माहौल चूंकि बदल गेलक। हाँ। काम बदल गेलक, समय बदल जाए। हाँ। तो क्षेत्र बदल गेलक। हाँ। तो हमके लागल कि अब पढ़े पढ़ाई के बटे ही तो कम से कम उमन का डॉक्यूमेंटेशन करल जाए। हाँ बाबू। और एगो हृदय में रीझ है से तो मर नहीं सकेला। हाय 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 वो तो रीझ है तो हमके लागल कि नहीं वैसन व्यक्तित्व मन से बैठल जाए जे मन इकर सेवी है। हाँ। तो उ मन से बैठे कर एक परंपरा शुरू होलक। शुरू शुरू तो केकरो से मिले के होत रहे। हाँ, तो हाँ, हाँ। फोन करत रही नंबर मन निकलाए कर फिर कहत रही कि अपने से खाली भेंट करे। हाँ, हाँ, बहुत और फिर बहुत भेंट करके जाती फिर बतात रही कि हम इस तरह कर काम शुरू करत ही करे लाएगी तो का अपने हमके समय देवे का ऐसा कह के। हाँ, हाँ। तो फिर उमन से रिस्पॉन्स मिलत रहे बहुत बाबा मन से भी गेली उमन से आशीर्वाद मिलक। फिर आप के खूब बताए के नहीं पड़ेल कि हम का काम से अपने मन जगन भेंट कर जाते। एखन के खूब भी फोन करेल तो जाना था आदमी मन हाँ कि हाँ बाबू, हाँ। फलना आदमी फोन करे तो का काम ले फोन करे हो भाई, तो एक सिलसिला बनला। हाँ, और ई जैसे अब रिझ रंग कर दौर में हमारा चर्चा करत थी फगुआ गीत मन एक एक ठो ऐसा ऐसा फगुआ गीत है बाबू। हाँ हाँ जे पुराना पुराना बहुत पुराना गीत। तो एखन हम कुछ कुछ फगुआ कर रंग गुलवारी बंगला कर तो सुनबे कर। हाँ हाँ मर्दानी झूमर मन का हाँ। ई बटा कर ठासा कैसन बजायन अपने मन गावन कैसन इके हम तरीको सुने के चाहिए एक एक करके सब करके थोड़ा थोड़ा फिर हमरे आखिर बटे चल जाब। एक ठो गीत मोके एक झन बताई के गेल फगुआ गीत। हाँ हाँ और वो गीत के एखन मैं प्रचार करो ना। हृदया चितरे बेआकुलो पिया बीनू मैं तो काल के जाऊँ चितरे बेआकुलो पिया बीन चितरे बेआकुल पिया बीनू मैं तो काल के जाऊँ चितरे बेआकुल पिया बीन। चितरे बेआकुल पिया बीनू ओ मैं तो काल के जाऊँ। चितरे बेआकुल पिया बीनू ओ मैं तो काल के जाऊँ चितरे बेआकुल पिया बीन। तो पानी भरे गेलो रे पानी घटवा मैं तो काल के जाऊँ। देखो बहुत बड़ा बात है ई। पानी भरे गेलो रे पानी घटवा मैं तो काल के जाऊँ भरल गगरी के तू रुक छुए मैं तो काल के जाऊँ चितरे बेआकुल पिया बीन। माने बाजारो रे बजाओ तोरा और भुजा माने ई लखे होना चाहिए। हाँ हाँ। और एगो गीत है मोरे गाया दुही देवे हीर भाई मोरे गाया दुही देवे। मोरे गाया दुही देवे हीर भाई मोरे गाया दुही देवे। अरे लाली लाली गाया कर घोकी घोकी सिंह रहे अरे लाली लाली गाया कर घोकी घोकी सिंह रहे। पहले कर गीत में देखो मुरुख सुपट नाम कर है पता सुगिया हेरा भाई मोरे गाया दुही देवे। नाम कर है पता सुगिया हेरा भाई मोरे गाया दुही देवे। तो मैं जब बाजा बजाऊँ ना और मन में कुछ इस तरह कर कुछ खेलेला कि बाजा वास्तविकता में सही है कि गलत है। बिल्कुल, चूँकि संगीत से तो पुराना रिश्ता हाँ, रही है। हाँ। और एक चीज़ के पकड़ा थी। हाँ। और आनंद जे आवा थे तो हाँ, कह के ना इसलिए कि मोर कहना है कि जिस तरह रोरे गीत गावत थी उस तरह रोरे बाजा के बजाओ। बिल्कुल मैच करे चाहिए। बिल्कुल बिल्कुल, कोई भी काम है कोई भी अगर डहर चला थी। हाँ तो डहर चला थी तो डहर चले कर जे टाइमिंग है, हाँ, वो टाइमिंग नहीं रही तो फिर हाँ, हमरे तो रात- का मतलब? का मतलब है? हाँ। तो ये फगुआ कर ई होला। फगुआ हो गेला। अब हम एगो रंग के सुन, चूंकि फगुआ में रंग गुलवारी बंगला मन चलेला। बजा के तो कुसुमा दादा जे बजा है नी, हाँ हाँ वो अकाट्य है, काटे वाला ना लागे वो। हाँ, हाँ। हाँ। ए, हेरिलो सजानी परफेक्ट एह रंग है के बाबू। अच्छा। ए सुखे राजनी डासिलो सपानी सामान बंधु मोरे बाम कहला पे वाला प्राण हाय रे बंधु मोरे बाम कहला पे वाला प्राण। हाय रे बंधु मोरे बाम कहला पे वाला प्राण। बहुत ज़्यादा कड़ी मड़ाक पड़ेला। हाँ हाँ। जैसे जैसे गीत बढ़तक ना बाबू, ये सब गीत तो रीज कर अथा है। सागर है, थान थान है। है, हाँ। तो ये हो गया बांग्ला कर रंग। अच्छा। अब रोड के झूमर हमें गावत थे एक ठो। बिल्कुल, जे बिल्कुल। पावस टाइप कर जे झूमर। हाँ, हाँ। ए, वो भी घासे राम कर गए। अच्छा, हाँ। चलो तो महाकवि हमरे हाँ, कर, महाकवि, हाँ। नागपुरी कर पुरोधा। हृदय तनिको ना सोचू निमान मन में फिकीर ये भाई का जानी कती खाने जमके रादूत से खान कौन तबीर। हरे दया का जानी कती खाने जमके रादूत से खान कौन तबीर। इकर दू मिनट का बाजा बाजी बाबू। ये तो एक लाइन हो गया। और एक ठो बाजा बाज। ई हो गया सेकंड बाजा। अच्छा। जी एके है के ई। अच्छा। उकर में हाथ कर कमाल है और इकर में ब्रेक लगाए कर कमाल है। अच्छा। ही माए बाप छूटी जाई भाई तो बहिन ये भाई हरे कोरा के लारी का रोवे जमके रादूत से खान कौन तबीर। घासे राम कर अमर गीत है के बाबू, ये सब गीत मरे वाला ना लगे। तो ये सब गीत और ये सब बाजा ओकरे ले मैं ढोलकी कर जरूरत के समझूं। बिल्कुल बिल्कुल। अब रौरे नाल में ऐसा बजा के पारब? नहीं, नाल में तो नहीं नहीं। बाजी। नाल बाजा हिंदी करे के। हिंदी गाना चाहे जे भोजपुरी कर, भोजपुरी नहीं, हिंदी गाना जैसे नाल हाँ। इस टाइप कर, वो हिंदी गाना करे के। अच्छा। रौरे गोलवारी बंगला उकर में उकर में बाजाब जून, लेकिन वो जे रस जे है, रस मिले है से नहीं मिली। नहीं मिली। हाँ बिल्कुल बिल्कुल। अब गोलवारी एक आठो हम गाविला। हाँ, हाँ। ए निसी के सपना हेरी हरे जोड़ाली पीरती हरी मधुरी माधुरी बात बोली के हाँ सायुध कहाँ चली जाए। ये हो गेला गोलवारी। अच्छा। मधुरी माधुरी बात बोली के हाँ सारे युद्धो कहाँ चली जाए। तो आज काल करी बात ई गीत में का लखे बजा मैं बताऊं। आय हाथ मोली मोली माना रहे पासा तायुध कहाँ चली जाए। ये देखो ये हो गया बांग्ला बाजा है कि अच्छा गोलवारी ना लागे। अच्छा ई बांग्ला कई दिन मैं बताई हूँ बजैयावन के, लेकिन नी धराई एहे बजा के बजाई देन तो उठन कते की इंटरफेयर करब रे स्टेज में। हाँ, बिल्कुल बिल्कुल, और तो सीखे का चीज है के और के सीखे के चाही। मैं कोई हो गोलवारी बजावाई के, लेकिन नहीं बजाए क्योंकि वहाँ तक वो मन कर पहुँच न के, ध्यान नहीं देवत हो, नहीं देता। हाँ ई है के बांग्ला, ई है के एक ठो बहुत जबरदस्त एक ठो बांग्ला के राग है बाबू, उके मुके खोजना है मिलत न खे उके सुन हो बराबर। हाँ हाँ जैसे जानकी जी गई रहे। हाँ हाँ। एक ठो तो हाँ वो है गीत। अच्छा हाँ उकर राग विचित्र, क्योंकि मनरखन के है ज्ञाता है वो। हम चूंकि बांसुरी हाँ, जो वादक हुआ है ना, हाँ, गायक से तो ज्यादा जानकार हाँ, हुआ है। हाँ, हाँ। घुघुआ पटकी लेके बांसुरी के बजायला। हाँ हाँ, हाँ। उनकरों से बहुत जल्दी बातचीत करब। हाँ। जैसे मौका लागी तो हाँ, उनकर हाँ, से भी। हाँ। हम तो चाहिला कि उनकर से रोरे बात लूँ, कुछ सीखे कर, समझे कर, कुछ सुने कर। हाँ हाँ। और उ मोर विषय में उ का बताई से रोरे सुनब। हाँ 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 माने ढोलक मांदर दियो। अच्छा एक चीज अब आखिर बटे जात तो बहुत सुंदर हमरे कर बातचीत हुआ थे और लगभग लगभग हर उ पहलू के छुए कर हमने कोशिश कर ली। एक दिन में तो देखो बहुत सारा बात तो नहीं आ सकेला, जे मूल बात आवे के रहे से आज हमरे कर ली। हाँ। और आज पहिल भेंट कहे न बढ़िया होवे के चाही। हाँ। वो बढ़िया होला। और आखिर बटे अब जात ही हम एक चीज़ और जाने के चाहिए कि नागपुरी भाषा कर चाहे ई क्षेत्र कर कौन कौन ऐसा अपने कर अलावे कौन कौन ऐसा शख्सियत मन हैं जे नागपुरी साहित्य कर गीत संगीत कर सेवा देवत हैं एखन जे प्रसिद्ध हाँ, हैं। हाँ, वो के कुनकुरी कर एक आध बार प्लान अपने बनावे तो मैं कुनकुरी में दो ठो शख्स के मैं मिलवाई दूँ के। एक ठो तो एक बुधमन सन्यासी हैं उनका जो तो सेवा देते हैं। हाँ, हाँ। और एक ठो रामधन साय पैकरा। अच्छा। हाँ तो गावे न? हाँ गावे ना वो। अच्छा बजायला, लेकिन मैं तो दोनों काम। हाँ, ओकरो एक आध दू ठो में बजायला, लेकिन हाथ तो कांपेला ओकर। हाँ, हाँ। और एक ठो गायिका कर नाम है पूर्णिमा देवी। अच्छा। जो जसपुर कर है। अच्छा। हाँ वो भी सेवा देवत है। अच्छा। मने जिनकर छवि मन निखार है। तो हम प्रयास करब कि अगले बार जब जसपुर कर विजिट करो, जसपुर हाँ, जब हमरे हाँ, करावे कर हाँ, होगी, हाँ, हाँ, तो इमन से संपर्क हम स्थापित करे का कोशिश करब। हाँ, और हाँ, हाँ, ये तीनों के लाने कर, चूँकि हमर शुरुए के बता ली कि डॉक्यूमेंटेशन कर काम चलत है, तो हम चाहे कि जब किताब रूप में आवी जे जीवनी तो मन कर भी नाम उकर में कुछ ऐड रहे, छूटे ना। हाँ हाँ हाँ, नहीं प्रयासरत थी हमरे। अच्छा एक ठोखन गीत मोके याद आलक बाबू, जे गीत के मैं रात के सोच रहूं अब। हाँ। दिमाग में आलक वो गीत एखन। हाँ, एक लाइन हम गाओ बिल्कुल। वो है के और बिहनिया गीत। अच्छा बहुत सुंदर वो गीत के अगर और चित्त लगाई सुनब नहीं तो हाँ। आँख में पानी आई जाए, वैसा अच्छा। गीत है वो। बिल्कुल बिल्कुल। हाँ हृदया कहाँ जे गराजे मुगारी मछरी सुनो माँ लिनी रे कहाँ गरजे धेनु गाय हरे सुनो माँ लिनी रे कहाँ गरजे धनु गाय। मोर माए गावत रहे बाबू तो कांदत रहे बैठ के आदमी बाबू। हम्म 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 मोर काटा उठ गेल। कहाँ जे गरजे मुगारी माछरी सुनो माँ लिनी रे कहाँ गरजे धनु गाय। अरे रे मांदर रहता हाय रे सुनो माँ लिनी रे कहाँ गरजे धनु गाय। ई गीत के हम पूरा गाओ बाबू। हाँ क्योंकि गीत इकर में जो शब्द कर जो भंडार है नी। हाँ हाँ। दह में गराजे मुगारी माछरी सुनो माँ लिनी रे गोठे गरजे धनु गाय। हरे सुनो माँ लिनी रे गोठे गरजे धनु गाय। ये राग में झारखंड में नखे बाबू, कोई नहीं ये गावे, बिहानिया का राग है, कोई नहीं गावे, कोई नहीं गावे बाबू राग के। ये देखो इठन पोखरा रहता बाबू रोड के एकर बतात हूँ। हाँ। आगे करीब गाबू से खन रोड के बात आवी। हाँ। गोरू चराई के जब गोठ नहीं रहेला। हाँ हाँ। और दह में मछली है और ऊपरे पहाड़ है बाबू, ठीक हमें हो इसने जगह बैठी। हाँ हाँ। तो हुने से बाघ देखत है गाय और बछरू के। हाँ, खाए ले, खाए ले। हाँ। तब गाय माता जी कहत हैं, गाय कहत माने बाघ जे कहत है, एक मना करे धानी गाय के धरो सुनो माँ लिनी रे बछरू कांद थे हिया साल। अपन छुआ के रो राई के देखू तो का लखे लागल ठन। हाय रे सुनो माँ लिनी रे बछरू कांद थे हिया साल। पहले तो सतयुग रहे बाबू, सेखन तो जानवर भी तो गुठियात रहे। सतयुग कर मतलब ओहो गुठियात रहे। तब एक माना करे धनी बछरू के धरो सुनो माँ लिनी रे गाय गांद थे हिया साल। हो रे दया। तो इकर आखिरी कड़ी कैसन है, बहुत सुंदर है। जवाब देवेला गाय माता आइन दिलो शुरू जब मोर माए इके मोर बेटा मोर माँ जब जियत रहे सेखन ई गीत के मोर बेटा मोबाइल में लेलक तब मैं के सीखलो ई गीत के। अच्छा। हाँ, देसर ठन नखे कोई अगर गाय के बताई दे तो मान जाबू मैं। हाँ हाँ। तो ये गीत में बहुत मार्मिक गीत है। और मनरखन जी वो मोर सम्मानित कलाकार में से हैं, बहुत ज़्यादा मोर एक ठो गीत के बहुत ज़्यादा पसंद करेला, बहुत ज़्यादा पसंद करेन। अच्छा। एक लाइन ओहो के तो मारे नैना बाने हो पिया बिन कैसे रहा। ओहो के तो मारे नैना बाने रे पिया बिन कैसे रहा। रे दया ना पिया जावे धानी ना पिया जावे ना पिया भेजलाए खबरिया भाई जोड़ी बिनी कैसे रहा। इकर मांदर में ताल निकल धींग ता धितिंग हृदा धतिंग नांग नांग हृदा धींग ता धता हृदा न धता नांग नांग, दू ताल में। अच्छा। उनके झारखंड में 3 ताल बजाई देबै। तेकर कहाँ ठन मिललक उ बाजा, माने जे लखे हमर गाँव में गीत गावत रहे से लखे बाजा निकलत रहे। अच्छा। तो इसी तरह बाबू आज संजोग है, मौसम भी साथ देलक। हाँ। और ईश्वर कर भी साथ हमके मिललक। और ई बहुत सुंदर अपने साथ मोर जे भेंट और मुलाकात कर जे कार्यक्रम आपने सोच के रांची से निकल लिया और सफल होलक बाबू। बहुत बहुत आभार कि आपने इतना सारा समय दिले। और सबसे बड़ तो कि एक सोच रहे कि आपने से मिले कर बहुत दिन से कि जे आदमी मन के हाँ देखी हाँ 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 और बातचीत तो होते रहे लेकिन हाँ, कहियो हाँ, सन मिले कर मौका नहीं मिल रहे। आए जो सौभाग्य प्राप्त होलक और उ धरती में जहाँ पे अपने कर गीत मन गूंजते रहेला और पहाड़ कर बगल में गांव है। ई पहाड़ कर नाव के अपने के बताई देत हूँ। हाँ। के दरदहा पहाड़ कहेन बाबू। अच्छा। ई जे आपने देखत है नी, हाँ, हाँ, हाँ। ई दरदहा पहाड़। अच्छा। ये देखो ई कले कट्टे करनी ने है, पुटू बहुत ज्यादा उठेल बाबू। अच्छा। हाँ। जैसे पानी आला का। हाँ, तो ई लाला पहाड़ रहे बाबू। अच्छा। ई मन जे देखत है नी, हाँ, हाँ। ई सब जंगल रहे। ये देखो ई लाला भालू मनावत रहे। अच्छा। ये दी लाला मन, वो देखो टंकी बहिने से लाला मन। अच्छा। हाँ, पुटू स्कॉच कर फेर जे होएला, हाँ। वो हमार घर कर पाइर में रहे। अच्छा। हाँ, मजाल रहे रे 7 बजे यहाँ निकल के जेल आती, मुश्किल रहे। माने ई गढ़ा में हमेशा भालू रहत रहे। अच्छा, जीव जंतु मन जीव रहत जंतु मन रहत रहे। भरल रहत रहे। बाघ आप भालू दिखे न कि जमा, नहीं? बाघ भालू जमा। आप दिखे न कि नहीं? नहीं, आप नहीं। आप नहीं दिखे। नहीं। तो मोर माँ मन तीन चार बहन, मोर माँ मन 4 बहन बाबू। अच्छा। और चारों बहन कर राग एक नंबर। एखन मोर माँ खत्म हो गलक तो 3 बहन बहन छे। अच्छा। हाँ, और हुआ मोर फूफू साइस मन रहे, हियाँ मोर ससुराई रहे, मामी साइस मन रहे। हाँ, हाँ। तो ए देखू लला चढ़ाए पुटू पीछे कर मने गीत के गावत रहे बाबू। हाँ। इतना सुंदर झोंकत रहे इठन से नहीं। करगी करगी हाँ कपारे मैना मैना सुंदर करगी में होर दे मादर देखल दिन इकर में मोके नी मजा लागल बजाए कि तो ई ह के केमटे ताल। अच्छा। ई जे बाजा बजाइल हमरे मंजे करगी करगी तो हाँ कपारे सोना मैना सुंदर करगी में हे रे मैना रे सुंदर करगी में। एके हाँ का पारा थे एक हाँ का पारा थे दो सर हाँ का पारे जोड़ी मैना रे सुंदर करागी में अरे मैना सुंदर करागी करगी करगी हाँ का पारे सोना अरे हाँ कपारे अरे मैना सुंदर करागी में। अब रोरे अंदाज करू की कर में के हरनी नाची। वाह, कौन राग रही? ये अंग नहीं कर अंग नहीं लसुआ। अच्छा। बहुत ऐसा माने हृदय एक ठो गीत है जखन रीज भई रहे नी बाबू। नारी जाना मालई हे होनी बड़ा भारी रे एक मोही दिकादारे हो लहु सवा गीत के। अच्छा। जखन रीझ में माई थी नी, मैं चैलेंज करूँ बाबू, मैं जे स्टेज में जाबू और अगर मोर जेके जेके रोड के नाम बताई हूँ दोबारा मैं नाम नहीं लेऊँ लेकिन उमन के रोड के जुटाऊ अगर मैं उमन के केचा नहीं नचू अब हल देख ले। अच्छा, एखन जे गाली से के तनिक उन बजाय दो। या इतना के नारी जाना मालई ए होनी वाला भारी मैना एक मोही दिगानी रे भाभी मोके लिखते लीलार मैना लिखते लीलार राजा घर ना संपत्ति मोरे। ओ भाभी मोके लिखते लीला रे सोना लिखते लीला रे मैना करे ना संपत्ति मोरे। ओ मैं और के जाए के नहीं देता हूँ बाबू, का कहिल रे माई जाती लेकिन रह गिलक सवाल की समय बलवान। हाँ, समय का समय साथ बलवान। सब काम कर ले वो ज्यादा आनंद लागे। आनंद लागेला। हाँ, और एक समय भी है, हमके तो लागत है कि आपने गाते जाओ हम सुनते जाओ चूँकि इतना रीज है, लेकिन समय कर भी एक समय होएला और समय के अनुसार हमरे के चले के भी जरूरी है। जेखन गोटे गीत बाबू देखो झारखंड कर गीत मोर मौसी मोर आप बताते हो परिचय तो परिचय सुनो। हाँ। मोर नानी मन 2 बहिन। अच्छा। और एक ठो बहिन कर 5 ठो बेटी और एक ठो बहिन कर 4 गो, तो 4 गो वाला में से हम रहे। अच्छा अच्छा। मोर माए सबसे बड़ी और उन्हें 2 बहिन अभी खत्म हो गए झारखंड में। हाँ, और 8 बहिन खेलत रहे। अच्छा। एक से एक राग। और रे सुन हबो गीत के झारखंड में कहीं थन पमो के बहुत ज़्यादा उ गांव कर गीत हके। हाँ। उ जगह कर ना होके। हाँ। ये अंगने उदासी गुड़ू गुड़िया रे भला चुआपा थल नीचे पानिया भाई पिए ले ओनी रे कदम डारी चाहिया का कदम डारी नी चाहिया रे बैठी रे बु। तो भाई राजा के तो सिपहिया भाई पिए ले ओ एकदम डारी छाइया भाई एकदम डारी नी छाइया का तुम डारी छाइया मैना बोई जोड़ी के बैठी ले ओ। नहीं लागे सोना कतिया भाई नहीं लागे ढेबुआ हो पिए जोड़ी पिए मैना पिए ले ओनी ए मुँह के तो जमाना में गिन मुँह के तो जमाना में हो पिए ले ओ रे दया गीत पटकाई के थोसराई के आदमी बजराई के सिराई जे मोय बजाबू हले। बिल्कुल बिल्कुल। और लागत है भी क्योंकि म्यूजिक लाइव सुने कर जो आनंद है नी। हाँ। उकर तो कहर कह के नहीं। तो बहुत सुंदर, इतना बहुत सारा बातचीत अपने से करे कर मौका मिल, बहुत सारा राग रागनी चूँकि हमरे बटक और हिने कर में का बदलाव है का तनी कुन चेंजिंग है उके भी समझे कर प्रयास कर ली हमने। हाँ बाबू। बहुत सारा चीज़ के जाने कर भी कोशिश कर ली आपने कर गाँव घर में बैठ ली वन पहाड़ के सामने वन कर आनंद ही कुछ अलग। और हमार गांव में बाबू संसार उरांव में है। हाँ हाँ। और मैं शायद रे यूट्यूब में देखा मैं उरांव गीत हूँ बहुत बढ़िया गाँव ना। तो क्या इसको लास्ट अब जाए से पहले विदा मांगे से पहले। हाँ, हम चाहे उरांव गीत भी गाँव ना। हाँ, माने गीत कुरुख गीत। हाँ, हाँ। और हमर जे पूर्व मंत्री मंत्री कौन विधायक जी हैं और एक ठो पूर्व मंत्री माननीय अमरजीत भगत जी जो सीतापुर रहिया हैं वो भारी पसंद हो गीत के। और हमार गीत मोर मैं छोट भाई कह के मने संबोधित करो इसलिए कि बहुत इज्जत करें जे हमार पूर्व विधायक जे माननीय विनय भगत जी हैं जे वो के खुआ भेल बहुत ज़्यादा रिस्पेक्ट दादा कह के संबोधित करेलू। अच्छा। तो एक ठो उरांव गीत हम लास्ट में। कहाँ गेले हो हरियारा सुगवा जोड़ी बिनो हो सुगवा के नींदो नहीं आ वैरे संगा बिनो हो सुगवा के नींदो नहीं आवे। ये सारी गीत है के बाबू। अच्छा। हाँ, कर्मा दसें कर्मा में जगह। हाँ, हाँ, हाँ। इकर मांदर रहता कल बजाई दे तुम हो। तो फिर कभी मांदर में जब हाँ, बैठब, हाँ, हाँ, फिर हाँ। कभी मौका लागी, धरती गोल है कभी हाँ, न कभी मिले। हाँ, मिलब मिलब। हाँ बाबू। तो आज तो ये मौका रहे, बहुत दिन कर प्रयास रहे अपने से भेटाए करू, आज सफल होलक। हाँ बाबू। बहुत सारा बातचीत होलक अपने कर जे मेहमान नवाजी है। हाँ। जे गोतियारी हमरे कह सके कि इतना सेवा आवल बेरा से जे हमरे का सेवा अपने करत है उकर ले भी बहुत तहे दिल से अपने का आभार। ये तो बहुत कोई अपने से संपर्क करे कर प्रयास करवा ले मन के भी बहुत कोई के धन्यवाद। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। जे मन अपने के सुने भी चाहे ना उ मन के भी बहुत धन्यवाद जे इतने दूर लाने कर प्रेरणा दिला। हाँ, संगे हाँ, संगे हमार संग जे सुजीत आए हैं और बाबू मना है ते मन के भी धन्यवाद देवती। हाँ, हाँ, और पूरा हमरे के टीम जे काम करत है, जे डॉक्यूमेंटेशन कर काम करत है, हम तो कैमरा कर आगे दिखी ले, लेकिन कैमरा कर पीछे भी बहुत सारा बहुत मन है हाँ, हाँ, काम हाँ, करे ना, तो उ मन के भी हमार विशेष धन्यवाद कि इतना दूर हमरे काम ले आए है। हाँ जी। और बहुत बहुत आपने का आभार, कितना सारा एकदम, समय एकदम, दिले, एकदम, पूरा बहुत, दिन दिले। बहुत, बहुत, एकदम। और पुनः फिर भेटा, फिर एकदम, नया एकदम, विषय एकदम। वस्तु पे। बहुत बहुत आभार बहुत, करती, बहुत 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 धन्यवाद करती। धन्यवाद, धन्यवाद। और देखे वाले इनके भी बहुत बहुत आभार, धन्यवाद। हमर वर्षे एहे लखे हो, प्यार जबरदस्त। देते रहो। अंतिम जाए से पहले एक कुछ बात ऐसन जे हमरे झारखंड और नागपुरी क्षेत्र कर विकास ले कारगर हो सके, नागपुरी साहित्य मन ले विकास ले। हाँ बाबू, देखो ई तो जब तक ई है के तालमेल जरूरी है हम्म तभी विकास होई। अकेला ना रोरे कर सकेल, ना हम। हमरे कर ई सकेल। तो जितना भी हमार कलाकार मन है, हमके एकजुट हो तबे विकास संभव है। बिल्कुल बिल्कुल। और हमरे ऐसा मोर मानना। हाँ नहीं बिल्कुल। और हम चाहिए कि जे हमर करे के पीछे भी ये उद्देश्य है कि हमरे का जे परंपरा है, हमरे का जे कल्चर है, थोड़ा बदलाव हो सकेला, जरूरी तो है। हाँ, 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 एक एक घर में तो अगर चार भाई हैं तो चारों का रूप रंग बदलल है, तो बोली बखा बदलल रहेला। हाँ, हाँ, तो ये तो बड़ क्षेत्र है, तो बड़ बदलाव तो थोड़ा सा हो भी, लेकिन हमरे के एक रूप होई के आगे बढ़े के है, हाँ, हाँ, नागपुरी के आउटिंग आसन में लेके के है। यही विश्वास और उम्मीद के साथ साथ हमरे जसपुर आज हमरे रही। जसपुर कर डुमे टोली गांव है और बहुत सुंदर पहाड़ हिरना गांव है, प्रकृति कर गोद में है और उकरे गोद में नागपुरी का संगीत बहुत सुंदर सुरीला रूप से बसल है, चलत है, बहत है। झारखंड, उड़ीसा, छत्तीसगढ़ और क्षेत्र मन में बहुत प्रसिद्ध है। चंदन दास जी से आज हमरे बातचीत करत रही। हमरे कर बातचीत कैसन लागलक, हमरे के एक छोट सा प्रयास आपने उनके कैसन लागत है जरूर बताब। इतने कही के आपने मुझसे विदा मांगती। बाबा आपने के बहुत बहुत धन्यवाद जोहार, समय देवे के लिए। जोहार, जोहार, जोहार। बहुत बहुत धन्यवाद। जोहार, नमस्कार, जय हिंद। जय हिंद।